कि मैं गरीबिन हरंव, अउ मोर एक जनी बेटी हे, अउ मैं खाली हाथ हंव। अउ काम करत करत दाऊ मन घर मैं थक गेंव। ए बेटी मोंगरा ला देखत हस, कहाँ चल दे हे? गए बर गए होही, अउ हमर गाँव में रहस होथे, पूजा करे बर गए होही मोंगरा हा, आवाज करना चाहिए मोला। बेटी मोंगरा, ए मोंगरा। हेलो, ये दे दे बने लगत हे। देख रे मोर बहिनी हो, कतका सुंदर मोर माँ हा आवाज लगावत हवे, त मोला चल चलना चाहिए घर तरफ। काबर महूँ खेले बर आ जात हँव, संगी जहुरिया नंगत झन, कइसे हो? तिरी पासा म बला लेथव बहिनी हो, गोटा भौंरा खेलत रथन, जात हँव मोर माँ बलावत हवय घर डहार। आय, ले चलँव। ए माँ। ए मोंगरा। ए माँ। हाँ मोंगरा बेटी। पाँव परत हँव माँ। खुश रह बेटी। ते कहाँ चल देथस, कहाँ जाथस आथस या? देख तो माँ, तैं मोला पूछे कहाँ आथस, कहाँ जाथस बेटी मोंगरा, अइसे कहत हस। जवान लइका कइसे घूमे के बात तो हे बेटी। हाँ, कहूँ नइ गे रहेंव माँ, सुन ना, मोर सहेली मन ह ना, आ तो, आ तो मोंगरा, कहाँ जात हस? चल न कनी गोटा भौंरा खेलबो, अइसे कहिके बलाइस हे ना, त मैं गोटा भौंरा खेले ल चल दे रहेंव माँ। ए गोटा भौंरा खेले के दिन नो हे अब बेटी। देख ना माँ, इही दिन ए गोटा भौंरा खेले के, ए दिन म नइ खेलहूँ, त कोन दिन म खेलहूँ? सुन ना बेटी। का ए? आज मोर तबीयत हे ना। हाँ। अतना तबीयत खराब होगे बेटी, मैं मेडिकल जा नइ सकेंव त। हाँ। मैं तोला ना दाऊ मन घर काम बतिया रथंव बेटी, आज मैं जाएच नइ सकंव बेटी, ते चल देते आज काम म हीरा। देख तो माँ, एक तो हम गरीब आदमी अन माँ, एक तो हम गरीब आदमी अन, ना गाँव म हमर घर नइ हे, ना खार म खेत नइ हे। देख बेटी, हाँ। हमर गाँव म घर नइ हे, ना खार म खेत नइ हे, हमर दाऊ मन तो पूरा पूर्ति करत हे ना। मैं तो तोला इतना पाल पोस के ए पढ़ाई लिखाई में तैयार करत हंव बेटी। हाँ, माँ। आज मोर तबीयत खराब हे। हाँ। एक दिन के लिए जा बेटी। सुन ना माँ, तैं कहत हस जा बेटी अइसे कहिके, ले ठीक हे माँ, लेकिन मैं जाए बर जात हंव माँ, लेकिन तोर बर काय काय लाहूं माँ, तेला बता देते कहिथंव। बेटी। हाँ। मैं तोर कर का मांगहूं बेटी, अइसे कहिथंव। हाँ। जाए बर जात हस बेटी। हाँ। लेकिन अपन रद्दा म जाबे, हाँ। अउ अपन रस्ता में आबे बेटी। देख तो माँ, मैं अपन रस्ता में आहूं, अपन रस्ता में जाहूं माँ, लेकिन तोर तबीयत ह खराब हे, त मैं जात हवं, त दवाई उवाई मंगाबे त मंगा ले कहिथंव माँ। अज्जू बंजारी, आर्यन कौटिल्य, दोनों स्कूल के पास के तोर चाचा मन हरे या। हाँ। उही मन ना दवाई गोली ले लेबे कहिके 50 रुपये दिहे हे। चल बढ़िया हे माँ। सुन ना, देख तो माँ, हमन तो एकदम गरीबिन आदमी अन, हमर मन के कोई ठिकाना नइ हे माँ। सुन ना बेटी, ओए। ए गांव के मन हमन ला ना, 2-4 रुपया पैसा दे, ककरो ना कोठा कचरा करके जी जाबो, हाँ। इज्जत से जीबो ना, हाँ। तिही म ही बेटी। लेकिन देख ले, इतना मोर उमर होगे, हाँ। 70 साल के उमर होगे, हाँ। एक दिन गांव के गौंटिया मन कुछ नइ बोले बेटी, हाँ। एक भी इज्जत ना जाए बेटी, हाँ। हालांकि आज जात हस तिहां, हाँ। अपन रस्ता में जाबे बेटी, अपन रस्ता में आबे। ले ठीक हे माँ। अपन माँ के इज्जत बचा लेबे बेटा। तैं जइसे कहत हस ना माँ, मैं वइसने करहूँ, अपन रस्ता में आहूँ, अपन रस्ता में जाहूँ। तैं ओखर लेके चिंता मत कर माँ। जल्दी आ जाबे बेटा, मैं घरे में हँव। हाँ। कहे हे कि जा, तैहा सुंदर अकन दाऊ मन घर, नाव ला बताइसे ओ दाऊ के मोला, तैं जा बेटी सुंदर अकन उहाँ धान अउ पैसा ला लेबे, अउ मैं कमाए हंव तेन पैसा ला लेबे, अउ सुंदर अकन बूता ला करके आ जाबे, अइसे कहिसे। त कहाँ चला? काम मा। मोर खेती खार रुमझुम, मन भौंरा नाचे झुमझुम, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आहूं मोर भौंरा रे। मोर खेती खार रुमझुम, मन भौंरा नाचे झुमझुम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। हे भगवान, अभी तक ले वो डोकरी नइ दिखत हे, ठकिया दाई ह। अब एती टाइम होथे, नाश्ता खाए के समय हो गए हे। हरियर हरियर बमरी मा कोन कोकिलवा, आजा रे मयारू तैं आजा मितवा। हरियर हरियर बमरी मा सोन के खिलवा, आजा रे मयारू तैं आजा मितवा। मन भौंरा नाचे झुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम। किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। ए दे इही हवय उंखर घर, ए दे इही हवय, तइसे लगथे। देख तो, कतका सुंदर हवय गा उंखर घर हा। चल, मोला आवाज लगाना चाहिए के दाऊ मन नइ आव का, अइसे कहिके। ए दाऊ मन नइ आव का? देख ले गा, ए ठगिया दाई अतेक टाइम ले काय करत होही, अइसे कहिथंव। देख ले भाई, थोड़ा इंतजार कर लव। ए दाऊ मन नइ आव का? यहाँ दे आगे तइसे लगत हे, डोकरी के आवाज आए दाई तइसे लगत हे। अरे अब ओही पार ले आवाज लगावत हे, अब जाके देखना चाही भाई। दाऊ जी, दाऊ जी कहत हे, है ना भला? या, हेलो। प्रणाम दाऊ मन ला, नमस्कार। नमस्कार। ये तो ठगिया दाई नो हे दादा। अउ दाऊ जी, दाऊ जी कहत हे, मैं ठगिया डोकरी होही कहत रहे। हेलो। सुना। हाँ। मैं ठगिया दाई की ना, ते ठगिया दाई, ठगिया दाई अइसे कहत हस ना? हाँ। ओ जउन नाम लेवत हस ना, ओखरे मैं बेटी आंव। ओखर बेटी हस? हाँ। अच्छा, वो कइसे काम में नइ आए कहा? सुना, हाँ। ओ मोर माँ ए, मैं ओखर बेटी आंव। मोर माँ के ना तबियत ह बहुत खराब हो गे हे, ओखर सेती नइ आइस हे। अरे रे, अरे रे, कोई बात नहीं। मतलब ओखर बदला में मैं आए हंव। काम करे ल तैं आए हस? हाँ। हे भगवान, देख तो ये काम करही गा। हैं? एखर चेहरा देख ले, एखर रूप रंग ले देख ले, अउ काम करहूं कहिथे, गोबर आंगन हेरहूं कहिथे, बर्तन मांजहूं, शोभा दिही गा। त ए बता, का ए? तैं काम करे ल आए हस? हाँ। त अब तोला ए जी ओ जी कहिहूं त नइ बने। त? तोर का नाम हे कहिथंव? मोर नाव ला पूछे? हाँ। सुना, मोर नाव ना अइसे तो मोंगरा हवे। हाँ। हाँ। मोंगरा? हाँ। अरे ददा रे, कितना सुंदर प्यारा नाम हे। जइसे मोंगरा में फूल फूलथे त खुशबू होथे, तइसे एखर रूप रंग हे ददा। ए मोंगरा। का ए? अब एखर में कइसे काम करावंव गा? सुन ना। का ए? मोर बाबूजी कहे, बेटा तोर शादी कर देबो, अइसे कहिके कहे हे। आय ना भला, काबर? तीन पारे चार पल में तीन पल हमन निकल गे, बहू हाथ के एक लोटा पानी पी लेतेन, अइसे कहिके उखरो आसरा लगे हे, है ना? अउ एखर से अच्छा लड़की मैं कहाँ पाहूं गा? बनती तेला इशारा करके देखंव का कहिथे। अउ दाऊ जब अगर इनकार थोरे करही। ए मोंगरा। का ए? एक बात कहंव? का बात ए? तेला बताहू त तो जानहूं। सुन ना, तुमन हा एदे मैं आगे हवं तुंहर यहाँ, ले जल्दी जल्दी बूता काम ला मोला बतावा, मैं जल्दी जल्दी बूता काम ला करिहां। ये मर जाही का गा, खाली बुतेच काम, बुतेच काम कहिथे। सुन ना। ए दाऊ मन ह ना, बुता काम ला बढ़िया मस्त ए दे जोंगही, त सुग्घर अकन ए दे कमाहूँ, बढ़िया मस्त बर्तन भाड़ा ला मांज दूहूँ, मस्त। त कोठा डहर मत जा, गोबर आंगन मत हेर। आई? सना। काबर? मेरा, सुन ना, एक बात कहत हंव। का ए? नाराज थोरे होबे? बता ना ता। बतावंव? सुन ना, चल दे। हेलो, मास्टर। ए दे सुन ना, नाराज नहीं होबे। ले ना, जल्दी कनी बुता उता करवाहू ता करवाओ भाई। सुन ना, अउ मोर बोली मा। ए दादा, ए कइसे कइसे गोठियाथे लेवन तुमन, जल्दी कन बुता काम ला जोंगा। सुन ना। का ए? अउ मोर बोली मा झन होबे नाराज। ए दाऊ। का ए? सुन ना। कइसे? तुमन ह रंग रंग के मत गोठियावा, जल्दी कनिक मोला काम बुता ला जोंगा, मैं काम करहूं गऊ, काम करे बर ना मोर मन ह हुलचत हवय। अइसे? त? सुन ना। का ए? पगली वो, रानी वो, सुन लेना दिल के मोर बात। पगली वो, मोंगरा वो, सुन लेना दिल के मोर बात। मोर बोली मा। ए दादा, ए कइसे करथे बहिनी? अकेली देख के ना, ए रंग रंग के गोठियावत अइसे लगथे। ए दाऊ, ले ना जल्दी कनी काम बुता ला जोंगा भाई, अइसे हमला लाज लगथे गो। तोला बुते बतावत हंव। मोर बोली मा झन होबे नाराज। कइसे भागथे? ले आना बुता काम ला जल्दी कनी जोंगा, हमला ना अइसन ह ना एकदम कइसे लगथे गऊ। नहीं अच्छा लगा? हाँ। गऊ। गऊ। मोंगरा ये तो वो। रानी वो। आ, घुच के रहा। सुन लेना दिल के मोर। ए, कइसे छुए छुए अस करथस? सुन लेना दिल के मोर। नहीं। तोर में बुता नहीं कराओ पगले। नहीं, घुच के रहा भाई। साहेब दास दहिरे पिकअप वाले 20 रुपये दे हे, बहुत बहुत धन्यवाद। ए दाऊ। का ए? अइसने ला मैं जानत हंव, काबर? देख तो, ए कतका जड़ बड़े आदमी ए, मालगुजार दाऊ, अउ मैं कहाँ एक गरीबिन के लड़की, ना मोर खेती ए, ना मोर खार ए, ना मोर बाबूजी अलग नइ ए, मैं अकेली अउ मोर माँ भर रहिथन बढ़िया। आय, मोर माँ भर ह मोला कमा कमा के पोसत हवय। अउ देख तो, ए अतका जड़ मालगुजार दाऊ ह मोला कइसे रंग रंग के गोठियावत हवय। तार दई, हम कहाँ एखर रंग रंग के बोली सुनबो, हम दाऊ ल कहिबो, हमर बर जल्दी काम बुता ला देवा, जोंगा हम कमाबो कहिके। ए दाऊ। सुन ना मोंगरा। का ए? पगली, तोर रूप रंग ला देख ले, तैं बुता करहूं कहिथस। हाँ। त मैं का कहिथंव? ए मास्टर, जतका बेर ले देखे तोला वो आँखी मा गड़ गे, आँखी मा गड़ गे। ए! का मोहनी तैं डारे मुड़ मा, पगला मोर। सपना। ए दाऊ! कइसे? तुमन ह काम बुता ला जल्दी कन मोला जोंगा, मैं काम बुता कमाए बर आए हंव, तुंहर मन के रंग रंग बोली ला मैं सुने बर नइ आए हंव भई। मोला अइसन ह ना एकदम लाज लगथे गऊ। कइसे गोबर आना हेरे बर कोठे डहर जाथस त? त? अब बूता करइया ताय के, अब बड़े घर के बात ल थोड़े जानी। सुन ना। का ए? मोंगरा वो। चल घूम। पगली वो। आ, चल हट। ले ना तुझे। पगली वो, रानी वो। अच्छा तो? सुन ले ना दिल के मोर बात। ए जरूर ना, मोला अकेली लड़की देख के ना, ए अपन मया जाल म फंसाना चाहत हे गऊ। काबर महूं गरीबिन के लड़की हंव, एखर मया जाल म कहां फंसूं? एखर मया जाल म फंसे त हम भुला जाऊं। तार दई हमला का करे रे, रंग रंग के गोठियावत त गोठियावन दे। एखर बात ल मैं समझ गे। ए मोंगरा। का ए? अरे पगली, हाँ। ए तोला रानी का रानी से महारानी बनाहूं कहिके सोचत हंव। अउ मैं जतका टाइम ले देखे हंव ना, हाँ। त मोला तोर से प्यार हो गे पगली। ए दादा, ए कइसे कइसे गोठियाथे गऊ। सुन ना, इहू कतका सुंदर दिखत हे भगवान कसम। मार एकदम ना, ए कतका सुंदर दिखत हे, अजय देवांगन बरोबर दिखत हवय। अजय देवांगन बरोबर एखर रूप ह कतका सुघर दिखत हवय गऊ, मोरो मन ह लगथे ईमान से गऊ। सुन ना। बनतीच ना, त एखर बात ला मान लेते। कहाँ एती तेती घूमत रहिते महूं ह, अइसन मालगुजार दाऊ, मैं कहाँ पाहूं? बनती त एखर मया जाल म महूं फंस जाते गऊ। अरे पगली, सुनत हस? मैं तोर मन के बात ला जान डरे हंव। हाँ। काबर त एक से बढ़ के अउ लड़की मन ला, कोनो मन ला धोखा खात देखे होबे। हाँ। ओखर सेती तैं डरत हस। हाँ। अपन जाल में, मया में फंसा के मोला छोड़ दिही कहिके तैं कहत होबे। हाँ। तोर दिल बहुत होहे, त तैं जेन कसम खवाबे, तेन कसम खाए बर तैयार हंव। गऊ। तब? सुन ना। हाँ। कांचा सुपारी सरौता चाही गा। कइसे? अउ तोरी बोली अउ बचन के मोर दीवाना, ये भरोसा चाही गा। अमरइया मा तैं आबे ना रे दो। तैं भरोसा कहत हस, अइ ना भला मोर दाऊ जी के भरोसा देखना चाहत हस, अइ ना भला? हाँ जी। पगली। नइ देखेंव घर मा, नइ देखेंव बन मा ओ, अनी पानी ला तियागे मोर दीवाना, ये तोरेच सुध मा, ये अमरइया मा तैं आबे ना रे दो। सुन ना। का ए? का कहिथंव? बनतीच ना, महूं एकर संग धर लेते, कहाँ गली गली घूमत रहिते, कइसे भांटो? ए मोंगरा, का ए? मैं तोर दिल के बात ले जान डरे। सुनत हस? हाँ। ए बाबा जी कसम हे। बतल बाबा जी कसम हे। हाँ। तोला मैं जियत भर नइ छोड़ंव, रानी बना के रखहूं पगली। ए, ले तो काबर लड़का जात मन धोखाबाज होथे, प्यार ला कर लिही त घुंच के तिरिया के रेंग दिही। एखर का भरोसा हे? सुन ना। हाँ। ले पहिली वादा कर। ए तो वादा हे। गऊ। गऊ। सुन ना। ए हाथ कभी नहीं छूटे। गऊ। तब? खा भगवान राधा कृष्णा के कसम। हाँ। के तोला मोंगरा जियत भर नहीं छोड़ंव, अइसे कहिके। तबे तोला भरोसा हे। हाँ। आइन वाला। लड़का जात मन के कोई भरोसा नहीं रहय, ओ तिहारू जानत हे। गऊ। सुनत हस? प्यार ला करही त ओती हर रेंग दिही कवर्धा डहर म, भाग जाही त मैं अरईबन डहर ललावत फरे रइहंव। अरे! का ए? सुनत हस? का ए? ए राधा, राधा कृष्ण कसम हे। हाँ। तोला जियत भर निभाहूँ, साथ देहूँ, अउ तोला छोड़ंव नहीं। खा भगवान शंकर के कसम, हाँ। के तोला जियत भर नहीं छोड़ंव मोंगरा, मैं तोर संग ला निभाहूँ कहिके। शंकर भगवान के कसम हे, तोला जियत भर नहीं छोड़ंव। गऊ, तो ए खा चार गंगा के कसम, के तोला मोंगरा नहीं छोड़ंव कहिके। ए चार गंगा के कसम हे, हाँ। जियत भर तोला नहीं छोड़ंव, साथ निभाहूँ। पगली, जब तैं मोला कसम खवा दे, हाँ। त तोरो फर्ज बनथे। कइसे? तो बाबा जी के कसम खा, हाँ। तोला नहीं छोड़ंव कहिके। खात हंव बाबा जी के कसम दाऊ, के तोला नहीं छोड़ंव। राधा कृष्णा कसम खा, हाँ। तोला नहीं छोड़ंव। ए देखत हंव, ए मुकुटधर बंसी वाले, ए राधा कृष्ण भगवान के कसम खात हंव के तोला जियत भर नहीं छोड़ंव। चार गंगा के कसम खा, ए साक्षी रही, हाँ। आज ले तोला दाऊ जी नहीं छोड़ंव। ए चार गंगा जे बइठे हे, ए ह गंगा के बतौर हे मोर बर स्वामी, मैं ह चार गंगा के कसम खात हंव, ए तोला जियत भर नहीं छोड़ंव। ए तो बात होइस। ए दे गऊ। वादा होगे नहीं। गऊ। सुनत हस? का ए? अलिन गलिन खोजेंव तोला, तोर अस नहीं मिलिस मोला। अलिन गलिन खोजेंव तोला, तोर अस नहीं मिलिस मोला। खोज डारेंव त ये मजा। दीवाना बनाइस तोर प्यार हा। हो, दीवाना बना दिया तोर प्यार हा। दीवाना बना दिया तोर प्यार। हे बइहा गा, दीवाना बनाइस तोर प्यार हा। हे राजा हो। दीवाना बनाइस गा तोर प्यार हा। ओ, दीवाना बनाइस। आप हे आदरणीय माननीय सम्माननीय श्रीमान धौराभाटा से आए हुए गणेश राम घितलहरे ठेकेदार भैया की ओर से 100 रुपया, बहुत बहुत धन्यवाद। जय सतनाम। आप हैं गणेश घितलहरे, गणेश घितलहरे धौराभाटा से आए हुए 100 रुपया दिए हे। वास्तिकन म तैं सही केहेच मोंगरा, बहुत लड़का जात मन के कोई भरोसा नहीं रहय। ए तोला दगा म फंसा के एक दिन जरूर छोड़ दिही तइसे लगत हे, अइसे कहत रहिस। सुनत हस? का ए? तैं कहत रहे, काम में आए हे ते मोर माँ के तबीयत खराब हे कहत रहे, नहीं कहत रहे? हाँ जी। त तोला कुछ चाही, पैसा चाही, अनाज चाही, का चाही कहिथंव? सुन ना। हाँ। तैं ना, मोला ना पैसा दे देते, अउ बढ़िया ना अनाज दे देते, अइसे कहिथंव। अइसे? हाँ। पैसा चिंता मत कर। हाँ। अउ राशन पानी के चिंता मत कर। तोला नौकर में भेजवाहूँ, ए पैसा रख ले, तोर माँ बर दवाई गोली बढ़िया ले लेबे। सुने? अउ अनाज हे, चावल दाल हे, हाँ। ओला नौकर हाथ तोर घर में भेजवा दूहूँ। गऊ। गऊ? हाँ जी। हे ना भला? या मेरैया में तैं आबे रे मयारू। भैया। गऊ। या मेरैया में तैं आबे। सुख दुख के मया प्रेम ला बढ़ाबो। हमें रहिया में चल आबो, भैया, जब रहिया में तैं आबे गा मोर, सुख दुख के गोठ गोठियाबो। मया प्रेम। आप हैं सगुन खांडे, मोर मयारू बड़े भैया। आप हैं जय कुमार खांडे, मोर मयारू बड़े भैया। प्रेम भास्कर सरपंच महोदय, आप हैं तिहारू यादव सभापति, मोर बड़े बाबू के ओर से 100 रुपया की तोहफा। हव। सुनत हच? का ए? ए दे बढ़िया जा। काबर तोर अम्मा देखत होहय? हाँ। जा पैसा दे दे, बस दवाई गोली लेबे, अउ राशन पानी तोला मैं नौकर हाथ भेजवा दूहूँ। गऊ। गऊ। जात हच ओ? नहीं जात हँव जी। सुन ना। का ए? जतका टाइम ले देखे, ततका टाइम ले माँ कसम तोला देखत रहिथों, तइसे महूँ तोला जतका बेला देखे नहीं, ईमान भाटो गऊ, मोर जीव ना लव, लव, लव करथे। अरे बचा के रखबे। कइसे? सुनत हे? सुनत हे? आवत हँव भाटो। तोरो बर मया लगे भारी वो। संगी संगवारी देखे गारी वो। अच्छा। तोरो बर मया लगे भारी वो। संगी संगवारी देखे गारी वो। अच्छा। सुन ना। का ए? संग मा रहिबो जियत भर ले। निमंगा दोनों तिहारी। संग मा रहिबो जियत भर ले। निमंगा दोनों तिहारी। अरे मया लागे भारी गा, संगी संगवारी देथे गारी गा। तोरे बर मया लागे भारी गा। अच्छा। संगी संगवारी देथे गारी गा। ए मोटहा। का ए? मोला छोड़बे मत जी। नहीं छोड़ँव पगली। गऊ कहि तो। गऊ? कहूँ तैं छोड़ देबे ना, ईमान से गऊ, मैं ए अरईबंद बस्ती म ना, मैं तरिया म डूब के नहीं मरँव, ना कुआं म कूद के मरँव। त कामा मरबे ओ? सीधा फांसी लगा के मरहूँ। अइसे? गऊ, संग मा रहिबो जियत भर ले। नहीं माना ना चिन्हारी। संग मा का हो? हाँ? भैया। राम निहोरा मोर मयारू चाचा। बैहर सरी वाले। बैहर सरी से आए हुए, हाँ, हाँ, 40 रुपया दिए। अच्छा। आप हैं धौरा भारी बस्ती से आए हुए, अच्छा। गणेश राम घित लहरे, ठेकेदार। गणेश राम घित लहरे ठेकेदार, मोर मयारू भांटो ए गा, पास में बुला के ए ले, तुंहर प्यार हा अमर रहय, अइसे कहिके 100 रुपया दिए गऊ। सुनत हस? का ए? काय कहिथंव? बता ना। तोला देखथंव ना। सुन तो। काय ता? परसा के फूल हा फागुन में फूलथे, तोर चेहरा। कोयली कस भाखा तोर मीठ बोली, मन ला मोहि डारे राजा हाँसी तोर ठिठोली। मन ला मोहि डारे राजा हाँसी तोर ठिठोली। परसा के फूल हा फागुन में फूलथे। मन ला मोहि डारे राजा हाँसी तोर ठिठोली। मन ला मोहि डारे राजा हाँसी तोर ठिठोली। सुनत हस? का ए? चंदा कस चेहरा सजाए वो, चंदा कस चेहरा सजाए वो। संग मा रहिबो जियत भर ले। संग मा रहिबो जियत भर ले। मुच्चू। रोहित कुमार जोशी चूड़ी कंगन वाले, तैं आज भरऊ हवस दीदी, काल भरऊ रहिबे, एक झोला तोर बर चूरी जोर दे हंव, सुघर पहिर के नाचबे के कहत रहिस गऊ। 30 रुपया दिए, तहे दिल से धन्यवाद देती हूँ। अउ का कहे मला, केरा बारी म डारे हवं डेरा। अच्छा। गा। मुच्चू। तैहा आबे संझौती के बेरा। ओ कहत रहिस हे गऊ। अइसे? दिन भर त मेकअप रूम म रहिथच वो ईमान से। हाँ। एक कनिक नइ निकलस, ते सांझ होई तहाँ ओ तालाब डहर आबे कहत रहिस हे। अच्छा, अच्छा। केरा बारी म डारे हवं डेरा। मैं हा आहूँ संझौती के बेरा। एक मिनट, एक मिनट। का ए? सुन। हाँ। तैं जात हच। हाँ। ओती इंतजार करत होही ना। गऊ। तैं जा, मोर काम आगे तेखर सेती मैं जात हंव। हाँ। अउ तैं बढ़िया, अउ काल फिर तैं जल्दी आबे। हाँ जी। ओके? हाँ, ओके। ले चल, ठीक। कुआं पार मा, तरिया पार मा, डेरा डारे रहेंव मैं। कुआं पार मा, तरिया पार मा, डेरा डारे रहेंव मैं। केरा बारी म डारे हवं डेरा। मैं हा आहूँ संझौती के बेरा। तरिया पार। एती मोला कहिस हे त चलना चाहिए, एती धान पैसा ला दे दी, महूँ ला टाइम होवत हे घर तरफ जाए बर। एती धान पैसा ला धर रे, चला मोर माँ बर पहिली दवाई लेवांव। ए दुकान वाले भैया, ए दुकान वाले, सुन ना, ए दे एक ठन टॉनिक दे देते, अउ एक ठन दवाई दे देते, अइसे कहिथंव। हेलो। त बुखार के दे देते अउ सर्दी खांसी के दे देते, काबर अभी मौसम चलत तेखर सेती। ले दे दा भाई, केतका पैसा होइस हे? ले ना, आहूं ते दरी पटा दे, हाँ, अभी काम बुता म ठिकाना नइ हे। आय? ले ठीक हे, हाँ, दे दे। ले भला बता मोर बेटी मोंगरा ला, आज सांझ होगे, सुबह के गे हे मालिक मन घर, अभी ले नइ दिखत हवे। संगी के मया जुलुम होगे हो, तोर बिना जिंदगानी कुलुप होगे रे, तोर बिना जिंदगानी कुलुप होगे रे, तोर बिना जिंदगानी। संगी के मया जुलुम होगे गा, तोर बिना जिंदगानी। वाह मोर दीवाना, ए कुलुप होगे गा, तोर बिना जिंदगानी। कुलुप होगे गा, तोर बिना जिंदगानी। ए दे घर आगे, चला अपन अम्मा ला आवाज कराओं। ए माँ। बेटी मोंगरा। ए माँ। हाँ बेटी। आना वो। ए दे घर में बैठे हंव बेटी। आना त माँ। थरथरासी लागत हे रे। आई उतार ना माँ। हाँ ले उतारत हंव। उतार माँ। त इतने का लका बले आ क्यों बे भीरा? सुन ना माँ। हाँ। ए दे ना दाऊ रिहिसे, त तुमन कमाए रहे तेन धान अउ पैसा ला देइस हवय माँ। ए दे तुंहर मन बर दवई लाए हवं, तुमन खा लेवा। बेटी मोंगरा, ओए! मैं तो काम करे महीना में 15 दिन गे हंव, ते तो एक महीना के राशन सामान ला ले आस, ते काबर लेके आए होबे बेटी? सुन ना माँ, हाँ। एक महीना के राशन सामान ला तैं ह लाए हस मोंगरा, अइसे कहत हस। हाँ। सुन ना माँ, हमर घर तो कुछु सामान धन नइ रिहिसे माँ, ए दे सुंदर अकन लाए हवं, धान लाए हंव तेला कुटवाबो माँ, पैसा लाए हंव तेला तोर इलाज बर रखबो माँ। लेकिन छूटे ला तो परही ना बेटी। सुन ना माँ, जब हमर ए जांगर हे, हमर ए जीवन हे, त आज नहीं त काल ओ पैसा ला कमा के छूट देबो माँ। लेकिन ए तन ह, ए चोला ह बढ़िया रहय माँ, पैसा ह नहीं पुरय माँ, व्यवहार ह पुरथे। अइसे कहिके ना, ओ मोला 500 रुपया दिसे अउ दू काठा धान दिसे। देख बेटी, हाँ। आज मैं तोला भेज देंव काम में, लेकिन कल ले ते काम में नहीं जास। काबर माँ? नहीं बेटी, जवान बेटी ला काम में भेजना बहुत गलत होथे। मैं हाले कि नहीं सकूं, गोली दवाई तो ले आस ना, काली बर मैं चल दूं काम में। सुन ना माँ, हाँ। तुमन तो सियान आदमी आव, लेकिन मोर रहत ला तैं मोर चिंता मत कर माँ, मैं तोर बेटी हंव, सुनत हस, मैं तोर बेटी हंव, कहीं भी हो जाए माँ, लेकिन मैं तोला काम म जान नइ दंव, लेकिन मोर रहत ले तोला बुता म नइ भेजंव माँ, मैं जाहूँ काम म, अउ मैं तोला बइठारे बइठारे खवा के पोसहूँ माँ। बेटी, ओए। आज तोला काम करे जाए बर नइ परतिस बेटी। हाँ। आज तोर बाबूजी रहतिस मोर मोंगरा, त तोला जाए बर नइ परतिस मोर हीरा। सुन ना माँ। जवान लइका ल मैं काम म भेजत हंव दाऊ मन घर। हाँ। धिक्कार मोर जनमल बेटी। बेटी। हाँ। लेकिन गांव में इज्जत बचा के रखबे बेटी। हाँ। अउ गरीब के ना कोई देखइया नहीं बेटी, अपन न माँ के इज्जत ल रख लेबे हीरा। सुन ना माँ, तैं ओखर बर चिंता एक कनिक मत कर माँ, तैं जइसने कहत हस तइसने मैं तोर लाज, इज्जत अउ सम्मान ला मैं जरूर राखहूँ माँ, तैं ओखर बर चिंता मत कर। सुन, बेटी। ए दे दवाई ला, हाँ, खा ले। ले मैं खा के आराम करत हूँ बेटी। हाँ जी। हेलो। देख ले राजू के माँ ला, ए दे जगन्नाथपुरी म आए हवं। अउ मैं गुटखा खा के आवत हंव, राजू के मैं इहिच मेर खड़े रहिबे केहेंव। अउ कति बर रेंग दिस दादा, जंगुहार हो गे, अतेक भीड़ भाड़ में मैं कहाँ खो जाऊंगा? अई, देख ले, राजू के पापा ला, अभीचे जग रहिबे कहिस हे, अउ गुटखा खा के आवत हंव कहिस हे, ए दे कोन जगह रेंग दिस, अउ अतेक बड़ मेला में अतेक झन आदमी मैं कइसे खो जाऊं? ले बता। बड़ा लफड़ा हो गे गा, मैं कहाँ खो जाऊं दादा, तो आदमी के मुड़े मुड़ दिखत हे अतेक बड़ जगन्नाथ मा। अउ इहिच मेर खड़े रहिबे राजू के अम्मा केहे हंव, अउ कति रेंग दिस गा, जंगुहार हो गे दादा। अतेक बड़ धाम मा मैं कति बर ला खो जाऊं, कति बर मैं देखंव। आई। या हाँ, ए राजू के माँ। आई, का हो गे? मैं गुटखा खा के आवत हंव केहेंव, अउ कति बर ए मेला छोड़ के आ, एती आ गे। हाँ, ले बता, आतेच हंव गुटखा खा के, अउ 1 घंटा हो गे, एती मैं इंतजार करत हंव, मैं डरा गे रहेंव, कहाँ गए कहिके। मिल गे नहीं, जंगुहार हो गे रहिस हे। आई? का? एती महूं डरा गे रहेंव, कहाँ गए कहिके। एक काम करबो, एती आ तो। का ये? अब हमन ना चल जाबो गंगा जी मा। हाँ। अउ लहरा लेके आबो। ओ गंगा जी में जाबो, लहरा लेके आबो। लहरा लेके आबो। हाँ। तेकर बाद फेर बड़े मंदिर जगन्नाथ भगवान मा, हाँ, उहाँ दर्शन करबो। अउ दर्शन करके पान प्रसाद लेबो अउ तहन जल्दी जाबो घर। हाँ, ले चल जाबो। है ना? हाँ, ले चल। चल लहरा लेके आबो। ये दे जिंदगी के नइये ठिकाना, लहर गंगा ले लेते, लहर गंगा ले लेते। ये दे जिंदगी के नइये ठिकाना, लहर गंगा ले लेते, लहर गंगा ले लेते। ये दे जिंदगी के नइये ठिकाना, माया माया के नइये ठिकाना, लहर गंगा ले लेते, जोड़ी लहर गंगा ले लेते ना। ए राजू के पापा, हाँ। वही दे ढेलुआ दिखत तेन मा झुला देते कथंव। ले, ले झुलाबो, का होही त? ओ झुलाबे? हाँ। अतिक सुचिला मा झुले ते ढेलुआ ओ खाली तिरमिरा के पान। हाँ, हाँ। अतिक सुचिला मा झुले ते ढेलुआ ओ खाली तिरमिरा के पान। खावत केला बना ले भोला भगवान। ले ले के केला चढ़ा ले भेला बना ले भोला भगवान। कत बानी ला बने बना के, कत बानी ला बने बना के, पीरित पानी पी लेते, जोड़ी पीरित पानी पी लेते। ए गौटी। का ए? लहरा ले ले दे। हाँ, लहरा लेते। मैया मा चल तो लहरा ले। चल लेना तो। यहाँ, ये तो भारी पानी हे ओ। ओहो, अरे मोला फेंक दिस वो। त तैं कइसे ओती ढुलत हस ओ? अरे लहरा इतने फेंक दिस। आई? हमन तो तीर मा नहावत हन, जात हस बीच मा, काबर नहीं फेंकही? हमला फेंक दिस। आई? तहूँ लहरा ले डरे, महूँ लहरा ले डरे। हाँ। है ना भाई? हाँ। अब चल बड़े मंदिर जगन्नाथ भगवान में जाबो। हाँ, ले चल। ओ मेर दर्शन करबो जगन्नाथ भगवान के, पान प्रसाद लेबो तहन जाबो। हाँ, ले चल। ले आओ। बोल दे भारत माता की जय। देख तो मोर बाबूजी मोर पल पल मा मोर माँ मन बात करत रहिथे। अइन भला, अउ मस्त आज गंगा में स्नान करे हन अउ लहरे हन, लेहन कहत रहिसे, अउ बड़े मंदिर के दे दर्शन करके फेर घर आबो बेटा, अइसे कहिके मोला बोलिन हे। अइन भला, अउ एती मैं इंतजार करत हंव, देख ले मोंगरा अभी तक ले आवत नहीं हे। अइन भला, अउ मैं इंतजार में वो तड़फत हंव, कतका टाइम में वो देखंव अइसे करके, है ना? पहली जल्दी आ जात रहिसे, अइन भला, अउ आज कइसे लेट होगे भाई, ओला देखत हंव मैं, नहीं दिखत हे। तुमसे है कितना प्यार ये कह नहीं सकते, तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। आ रे, आ रे, तुझे मेरा गीत पुकारे, आ रे, आ रे, बिटुआ, आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे रे, आ रे, आ। चलो जी। देख ले, न जाने कोई काम में व्यस्त हो गे, आवत होही जरूर। अरे इंतजार के फल मीठा होथे कहिथे, आवत होही, इंतजार कर लव। देख तो दाऊ जी से महूं वादा करे हवं, दाऊ जी ह मोला कतका बेर हो गे बलावत हवय, जाना चाहिए, मुलाकात करे करके मोला आना चाहिए। दाऊ जी ह मोला कहे हे, तैं जल्दी आबे, अइसे कहिके। अउ खोजते खोजते चले आबे, दीवाना कहाँ पाहूँ, मयारू जोड़ी मोला बना ले। खोजते खोजते कहाँ पाबे, जोड़ी मोला पाबे, दीवाना जोड़ी मोला बना ले। दीवानी जोड़ा मोला बना ले। दीवानी भैया मोला बना ले। अरे खींचते खींचते चले आबे, चलते चले आबे, दीवानी जोड़ा मोला बना ले। ए दे दाऊ मन के ला आवाज लगावं। ए दाऊ। या, आगे तइसे लगत हे। अब एके बार म सुना जाथे। ए दाऊ। मोंगरा। दाऊ। मोंगरा। कइसे दिन के दिन सुघरावत हच वो? सुन ना। कइसे? कइसे नइ सुघराहूं? हाँ। मोर दिन के दिन ना, हाँ, हाँ। एकदम ना मोला कइसे पिचर्री आवत गऊ। पिचर्री आवत हे? साले हो तोर दिन के दिन पियर पियर चेहरा, ये सुन ना। का ए? सुन तो, सुन तो, सुन तो। बता तो। मैं तखतपुर बाजार गे रहेंव। हाँ। आय ना भला? हाँ। त तोर बर ना, मैं ह मस्त ना। हाँ। 1000 किलो के दे बर्फी लाए पगली दे। आय? 1000 किलो के बर्फी। गऊ। तब? छी, हमर नाक म महकत हे। 1000 किलो के हे। त? ये दे पेड़ा लाए हो या वो। देखा? ये दे। उहू, भक्क ले आवत गऊ। नाक म महकत हे। त नाक म मोर ठहरे नइ जात ईमान से। ये दे तो बढ़िया पिस्ता लाए हो। देखा? उहू, मैं जइसन ला कहिथंव तइसन ला मत देखा ना, ओला देखत हंव ना त मोला उल्टी लगत गऊ। ये सब तोला उल्टी लगत हे? त? मैं तोला बढ़िया खाही के खिलाए हंव। हाँ। आय ना भला? हाँ। तोला काय खवा पिया दिस गणेश राम हवा? सुन ना। हाँ। ए दाऊ, त तोला का खाए के मन लगथे, काय पिए के मन लगथे, तेला मोला बता, मैं लाहूं जी। सुन ना। हाँ। मोला ना। हाँ, हाँ, हाँ। सुन ना। बता ना। राजू। बता बे। सुन ना। मोला ना। हाँ। सुंदर अकन ना आमा अउ अमली खाए के मोला शौक लगत हवय गऊ। आमा अमली के? त? गर्मी बढ़ गे हवय, तेखर सेती कहत हे। कतेक दिन ले लगत तोला? सुन ना, मोला ना आज ना 5 महीना हो गे गऊ, मोला ना एकदम आमा अम्मट खाए के शौक लगत हे। 5 महीना हो गे तोला आमा अमली खाए के शौक लगत हे, मोला साले पता नहीं हे। सुन ना, हाँ। देख तो तोर बेटा कैसे भू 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 ए दादा। मारत हे। ओए! का हे? अरे पगली। देख तो तोर बेटा ला। अरे, अरे! मोंगरा। का हे? सुनत हच? हाँ। आज तोला मैं अच्छा समझत रहेंव। आय न भला। अउ तैं कहत हच आज मोला आमा अमली खाए के शौक लगत हे। अइसे कहत हच। आय न भला। अउ मैं 5 महीना आगे तोर बच्चा के माँ बनने वाली हंव कहत हच। आय न भला। अउ ये बच्चा तोरे कहत हच। हैं? अरे नागिन औरत। हाँ। आज तैं दूसर के पाप ला तैं मोर ऊपर लादत हच। हाँ। तोला शरम आना चाही। मर जाना चाही, मर जाना चाही, मर जाना चाही। आज तोला का दादा। ये तोर मोला अइसन मारा दादा। ये तोर मन के मना का हो गे दादा। आज तोला मैं एक गरीब लड़की कहिके तोला अपनाए रहेंव। गरीब लड़की ईमानदार होथे कहिके। आय न भला, आज तैं धोखेदार निकले, समझे? अरे तोर जइसे ना। अरे तैं ओ नागिन औरत हच, जेन ला डसबे तेन। ये तोर दुआरी ला छोड़ के कहाँ जाना? कहाँ जाबे? अरे कहीं भी जा, कलियर हे, नाला, तालाब हे, आय न भला, कहीं भी जाके डूब के। या तुमला छोड़ के कहाँ जाना? आज मैं तोर कसम खा रहेंव, तोर प्यार में बाबा जी कसम खा रहेंव, नहीं छोड़ों कहिके। लेकिन आज तैं मोला धोखा दे हच, दूसर के पाप ला मोर पर ले देत हच। अरे हत्यारिन चंडालिन, तोर जइसे औरत हे तो। का मोर कसूर जोड़ी, घर ले निकाले ते गलती ल मोर बताते, गलती ल मोर अउ कहत हे, मोर गलती बता दे कहत हे। गलती ला अरे, ए, कहाँ जाहूँ, कहाँ जाहूँ, कहाँ जाहूँ? बालक बन के अरे, तोला नारी बना के रखे रहेंव मैं। आज मोला मरना दे देते भाई। बालक बन के सुखी अउ दुखला राजा, मन नहीं जानते। का मोर कसूर राजा, तेला तो शरम आना चाहिए। अउ दुख ला जोड़ी मैं नहीं जानत हूँ। बालकपन के राजा तेरे घर में, का मोर कसूर हे जोड़ी। अउ कइसे पूछत हे? अरे नागिन औरत! अउ कसूर पूछत, तोला मर जाना चाहिए। अरे तालाब में जाके डूब के मर जा, ज्यादा कुआं में डूब के मर जा, नहीं तो फांसी लगा के मर जा, ज्यादा हे तो। आज के बाद मोर में तैं, आज के बाद ए घर तो घर। या तोर पेट के बच्चा ला का धर के जाहूं ना। ये जे दुनिया मा काजी करइया दाया, एकर ले तो मोला मर जाना अच्छा हे दाई। या तोर पेट के, मोर पेट के बच्चा ला कहाँ लेगहूं दाई? या जे दुनिया मा जे हो, हतरे पापनीन, हतरे चंडालीन, जा दुनिया मा जहर महुरा खा के मर जा कही, तेकर ला का सकल देखावंव दाई वो। एकर ला बढ़िया, मोला तो अच्छा जहर खा के मरना चाहे रे दाई। ए दुकान वाले भैया। का होगे, का होगे? सुन ना भैया। हाँ। मोर घर म ना बहुत मुसवा होगे भैया। अब कइसे उदासी उदासी दिखत हे? बड़े बड़े बोरा ना। हाँ। फोर के खावत हे भैया धान अउ चना ला। तैं मोला मुसवा दवाई दे देते कहिथंव। अइसे का? हाँ। हाँ। तो से दूर से रख बे। हाँ। ए मन ला? या जे दुनिया मा का सकल देखा दाया। मोला तो जीना से अच्छा मर जाना चाहिए दाई। मारे मारे फिरत हवं ये दुनिया माया, दाई वो मोला गोदी मा ले ले, दाई वो मोला सरन मा ले ले। मारे मारे फिरत हवं ये दुनिया माया, दाई वो मोला गोदी मा ले ले, दाई वो मोला सरन मा ले ले। लगा दे दाई मोला लगा दे, पार लगा दे, दाई मोला लगा दे। ये जे लइका ला का लगा दे, ये जे देख ले, आय, अइसने म मोला का कहिथे, फलानिन ह लड़नकिन हे, फलानिन ह मुंह वाली हे, फलानिन ह अइसे हे, अइसे के तुमन बात ला नइ पतियावव, भगवान कसम। अइसने म हम कइसे नइ बखान बोलबो, आय? ले बता डोकरी दाई, आय? हमर घर कोतवाल ह कहाँ आथे, कहाँ जाथे? रात दिन तखतपुर, रात दिन मुंगेली, रात दिन बिलासपुर जात रहिथे ओ, आय? घर कुरिया कोल कहीं चेत नइ हे, न हमर चेत नइ हे ओ, आय? ले बतावा ओ, आय? तुमन ह पतियावा नहीं बहिनी ओ, आय? ए कोतवाल ला आवन देख ले ले, तब फेर मैं बतावत हंव ओ, हाँ। ए कोतवाल के चेत नइ हे गा। ए कोतवाल के चेत नइ हे गा। ए करत हवय गांव के वो सियान कोतवाल। करत हवय गांव के वो सियान तैं आ ले ले कोतवाल, भगवान कसम कहत हंव, कोन तोला बिलमाय हवय, कोन तोला बइठारे हवय? तैं काकरो करा नइ बइठे होबे, तैं प्रेम भास्कर करा बइठे होबे, नइ ते दरोगा बाबू करा बइठे होबे, नइ जय खांडे करा बइठे होबे ओ। हाँ, तीनों झन तोला जादा बिगाड़त हवय, भगवान कसम कहत हंव। तैं आ ले ले, हमर चेतना सुरता, आय, हमर लोग लइका कहाँ आवत हे, कहाँ जात हे, कब चेत नइ हे तोला। तैं आ ले ले, तोला बतात हंव मैं ह ओ, हाँ। चलव गा, मैं कतको होत हंव, गांव कोटवार होत हंव। अउ गांव के मन कहे हे, सरपंच मन, उप सरपंच मन, ओ तिहारी बाबू मन, सब कहे हे के गांव में त तीन टाइम हांका पारबे कहे। त मोला कहाँ जाना चाही? आवाज लगाए बर जाना चाही। अरे जागे, जागे, सोहा हो। हमर गांव में नाचा गम्मत रहस होथे, रहस ला देखे ला अपन अपन घर के तारा लगा गा अउ चाबी ल मोला दे दे हो। अब एती वाला हांका पार डरेंव। अब जाव, राह तो राह, हांका पारे ल पारिहां फेर। मोर कोटवारी लंग पहली जा ले ला। ए, कोटवारी लंग। आ ये कोतवाल, त कोन मेर बिलमे हवच, कोन मेर बइठे, तोर मरना आतिस नहीं तो। ये कोतवाल, तोर आँखी फूटय, तोर छाती टूटय कोतवाल नहीं तो, आय? अतेक बड़ दिखत हवस श्री देवी कस, त तोर आँखी नहीं दिखत हे का, आय? राह तो राह, आह तरा जवान कोटवार, मारी धकम पुड़ुक ले फेंका गे। अब कहूँ डोकरा ढोकरा होतिस त ओकर जीवे छूट जातिस। फेंका गे में का था? तैं कहाँ आथस, कहाँ जाथस? आय, घर के सुरता ना मोर सुरता ना लोग लइका कहूँ आरे ना पता आय। कहाँ घूमथस? अउ बोर्री ह टूट जाय। बोर्री टूट जाय तोर सबो टूट जाय वो, हमला का करे बर हे? ओए! का ए? अरे कतको होथस, मैं गांव कोटवार होत हंव। हाँ। अउ सरपंच, उप सरपंच, अउ सब्बे झिन मोला कहे हे, हाँ, के हमार गांव में रहस लीला होथे। होवत हे। कोटवार कुछू नहीं, 20 गांव का आदमी हमार गांव में आवत हे। हाँ। रोज। हाँ। त कोनो आदमी मन, अरे, बीड़ी पियइया मन, अइसे बीड़ी पी के माचिस ला फेंक देत हे। फेंक देथे वो। सारा भूसा जगह जगह माड़े हे। हाँ। अरे, आगी जोगी मत लगा। अउ गन्ना ह लगे हवय। आय। हाँ। अइसे कहिके मोला हांका पारे ल कहे। हाँ। त मैं ये देती बर ला हांका पारे में डिलवा पारा ह बाचे हे। हाँ, त अइसने कोनो हांका पारथे वो, आय? त काय हो गे? बिहान के निकले रहिथस, 12 बजे आवत हस, त अइसने कोनो हांका पारथे? त हम सरकारी आदमी होथन ना। सरकारी आदमी होथस, त हमू तोर आदमी होथन, हमू ओकर ला बड़े आदमी अन तोर, हाँ। अइसे कर। त? ए ले, मोर मेछा ला, हाँ। अउ टोपी ला, हाँ। तहीं जा हांका पार। हाँ, हाँ, उहीच बात ला मैं कहे हूँ, कहत रहे, हाँ। दे दे तोर मेछा ला, तोर टोपी ला, अउ ये चूड़ी ल हेरत हस, तैं पहिर के गली गली घूम, अउ जा सरपंच करा बइठे रह। मैं गली गली नहीं घूमंव। त? ये चूड़ी अउ चूड़ी ल दे देबे ना। हाँ। मैं सीधा तिहारू बर खुसरिहंव। तोला कहीं नहीं राखय वो। तैं ओकर बर खुसरबे त मैं काकर बर रहिहंव? नहीं बनाय ना। नहीं बनाय वो। अइसे? त? त एक काम हे। का काम हे? मैं जात हंव डिलवा पारा हांका पारे बर। हाँ। अउ तैं घरे म रहिबे, मोर आवत के चाय पानी बना लेबे। ले का होइस ओ? हैं? अउ देख, हाँ। तैं निकलथस ना, त 2 घंटा, 4 घंटा लगाथस। त इसी वक्त 1 घंटा म इसी घड़ी म तैं आ, मैं बता देत हंव, हाँ। ले ठीक हे, मैं आवत हंव, तैं घरे म रहिबे। कस वो? तैं आज नहाए हस धन नहीं वो? कइसे? आय? का हो गयो? नहीं, कइसे भकरइन भकरइन आथस दई? अइसे? त? उसना न हो वो। यहाँ गर्मी के दिन चलत हे, दुनिया तीन बार अउ दू बार नहावत हे, त एके बार नहाथस धन नहीं वो, आय? त कस वो? काए? अरे कतको होथन त हम मर्द के जात होथन। हाँ। त मर्द के गरम खून रहिथे, कइसे नहाही? ओकरे सेती ए का? तब कइसे? ले तैं घरे म रहिबे। हाँ। अउ ए दे मैं डिलवा पारा डहर ले, हाँ। हांका पार के आवत। आ जल्दी आबे। हाँ। अरे जागे जागे सोहा हो। का चाय रोटी का रे कुकुर? हाँ, मैं ये पारा ल हांका पार के आहूं, मोर कोटवारिन चाय बनावत हे, फेर मैं तोला चाय अउ रोटी देहूं। खाबे ना? खाबे? हाँ, हाँ, मैं जस्ट आएंव, तहाँ मैं तोला चाय अउ रोटी देहूं। अरे जागे जागे सोहा हो। ई दादा, मैं जान डरेंव डिलवा पारा के मन आय। भान कोटवार हा हांका पारे ल आथे कहिके, एक ठन लकड़ी ला अउ बेड़हा रख दे। आ, नो हे का दाई। ये कोटवारी वो, ये कोटवारी। का होगे कोतवाल? अरे का होगे? का होगे? का होगे? ये दई, ये दई, ये दई, ये दई। रुक, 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 रुक। अरे का होगे वो? का होगे कोतवाल? का होगे वो? अरे तोला का होगे कोतवाल? देख ना ये दे वो, अरे। का होगे तोला कोतवाल? ये दाई, ये दाई, मैं नहीं बाँचंव वो। अई का होगे तोला? काबर झचकत चमकत हस? का होगे? कोटवारिन बहू। काए? गाँव में ना। हाँ। मर्डर होगे, मर्डर। अच्छा, मर्डर होगे हो? कोटवारिन। काए? कुछु अक्कल बता ना रे बहिनी। आई, कुछु अक्कल बता के कहत हस, आय? अतेक बड़ गांव के सियान होथस, कोतवाल होथस, तोर पूछे बिगर कहीं काम ह नहीं होवय, आय? सुंदर जाते तहां थाना म, आय? आय? थाना जाते? थाना जा। थाना जाबे? थाना जा। रपोर्ट नहीं कहत हंव तोला गड़ौना नहीं तो। का? रिपोर्ट लिखाते। कोटवारी। काए? कइसे जांव, मोला थर्रासी लगत हे। ये दे थर्रासी लगत हे के का तबियत कइथा मैं? कोटवारी। चूड़ी ल हेरंव का हो, ये पहिर। आय? तैं पहिर ले, मैं जात हंव थाना, मैं रपोर्ट हूं मैं। मोर बलदा चूड़ी ल मोला मत दे, तिहारू ल दे दे ना। सुनत हस? आय। देखो, हाँ। हमर गांव म ये हादसा होगे हे। हाँ। आय, तैं सुंदर जाते थाना म, हाँ। थाना म दरोगा बाबू मन ह होही, हाँ। ओमन ला इतला कर देते, बता देते, कोन ए, कहाँ के, तेला हमन ह नहीं जानत हन साहब। थाना नहीं जांव। त? पहिली सरपंच लंग जाहूं, का सलाह बतावत। ले त हो, ले जा, हाँ। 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 सरपंचिन। काए, ए सरपंचिन के सच कोतवाली ना। सुन ना। काए? सरपंच मन लंग नहीं जाहूं वो। हाँ। सुन ना। काए? कइसे मोला पोक पोकासी लागत हे वो। सुनत हस ओ, डरे वाला बात नो है। हाँ। आय? सुंदर, तैं जा सरपंच भैया करा। तहीं जा ना। आय? तहीं जा ना। सही एकर मेछा ल पुदक दंव का ओ? आय? बिन मेछा के हो जाहूँ। बिन मेछा के हो जाहूँ कहिथे। चल तैं जा अभीचे। अइसे? त इसी घड़ी जा तैं हा सरपंच घर, अउ सरपंच ला धर के तैं जाबे तखतपुर, तखतपुर के थाना म तैं लिखवाबे। अच्छा, ठीक हे, बने कहे हस। हाँ। मैं जात हंव दे। हाँ। गांव के सरपंच। हाँ, प्रेम भास्कर भैया घर जाबे ना। पेट भास्कर? पेट भास्कर नहीं ओ, प्रेम भास्कर कहत हंव। कानो फूट गे तइसे लागथे का ओ। कोटवारी। काहे? कइसे मैं आने कहत हंव त आने होथे। आय? डर मत बइहा। डर मत, डर्रा मत। सुनत हस? हाँ। तैं हा जा प्रेम भास्कर भैया मन घर, अइसे अइसे बात अइसे कि ना, ओला बताबे, संग म धर के तैं चल देबे तखतपुर ओ। आय? अइसे? त? हाँ। अउ कोन ए कहाँ के? आय? अउ तैं छुबे मत। नहीं छुवंव, नहीं। बात ह तोरे ऊपर आ जाही। हाँ, हाँ। एक तो हम आप अकेली, आय? हमर एके झन तैं कोतवाल अस, हाँ। आय? त एके झन मोर कोटवारी ना। त? हाँ। अउ कहूँ तैं छुबे छाबे तहीं पकड़ा जाबे, आय? जौहर हो जाही। जौहर हो जाही। हम तो बिन मारे के मारे मर जाबो। अरे मोरा। तीन-तीन, चार-चार झन कुकुर हावय, ते मन कइसे करही? आय। त? का हो गे? कति बर गंवा गे? अरे। बिल्लास। अरे, पुदक दे। ना है, वो तो डर म पुदकइसे। कइसे? त? त ये दे तैं रहिबे, मैं जात हंव। हाँ, ले जा। हाँ। ये दे धर तोर सटका ला। ये दे वो। ए, घर में नहीं आज का जी? ए, घर में नहीं आज का जी? ए, सरपंच। अरे, कोन चिल्लाथे भाई? हवय, हवय, हवय घर में। कोन चिल्ला आवाज करत हा भाई? अरे, घर में नहीं आज का जी? अरे, कोटवार। या, नमस्कार। नमस्कार। कइसे आए आज कोटवार? बइठ, बहुत दिन म आए भाई, बहुत दिन म आए आज घर म। कइसे आए आज गजब दिन म आए? अइसे परघुच्चा आए हंव, परघुच्चा। अरे, परघुच्चा कोनो नहीं आवय जी। हाँ। का काम लेके आए हस? अइसे। हमेशा त आवच नहीं मोर घर म। आओ, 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 ओ पटइल हे। पटइल ह घर म होही जी। अइसे? हाँ। अरे, घर में नहीं हे का जी पटइल? हेलो। ए, पटइल। काय जी? जुर मिल के तोर ठठाई। और क्या बोलते हैं जी? आय? कइसे बोलत हस? अरे, गांव में हाँ। मर्डर होय हे, मर्डर। कुछ मोला सलाह बतावव, का करना हे? कहाँ मर्डर होय? काकर मर्डर होय? आय? काकर मर्डर होय? अरे, तरिया खाल्हे में एक झन मर्डर होय हे, तुमला चेताला सलाह ले बर। कतका टाइम के बात हे जी? आय, अभी देख के आवत हंव तुंहर लंग। कइसे? हाँ। पहचान में नहीं आइस हे तोला? अरे, पहचान में नहीं आय मोला। मैं देखे भई, अपन गांव में बड़े। अरे, पहचान के काम नहीं जी। सुने? तैं एक काम कर। का काम? तैं जा थाना। हाँ। अउ थाना में तैं ना, हाँ, रिपोर्ट लिखा के आ जा। अउ तुंहर से नहीं बने? अरे तैं कोटवार अस जी जान, हम तो तोर सहयोग हन जी। हम, अइसे? अरे सरपंच। देख भाई, मोर थाना भेजत हव। हाँ। आय, अउ तुमन मोर गवाही रइहव। हाँ, हाँ। अरे चिंता मत कर जी। तुंहरे नाम म रिपोर्ट कर दे। अरे कोटवार तैं काबर डरात हस? मैं सरपंच हंव, गांव के पटइल हे, तोला का डर हे? हम अइसे? तैं डरा मत, हाँ। तैं सीधा जा थाना, अउ थाना में ए गांव के काम होतिस त सुलझा लेते। हाँ। ये हे ना, ओकरे दरी सुलझा जी। अइसे? हाँ, ता जी। ले ठीक हे, मैं जा। तैं फौरन जा, कानून अपन कार्रवाई कर लिही, तैं जा थाना में। ले ठीक हे, जा, जा। थाना जात हंव दे। चलो उनका मैं कहाँ थाना चलो। थानेदार साहब। निकालो। बंद करिए नाच गान। किसके परमिशन से आप यहाँ पे नाच गान कर रहे हो? बंद करिए तत्काल। किसके परमिशन से यहाँ से कार्यक्रम यहाँ कर रहे हो? बाजा वाले मन सटक गए एक के दरकार में। काहे जी? किसके परमिशन से यहाँ पे ग्राम अरईबंद में नाच गान कर रहे हो? परमिशन ले रहे हैं सर। बिल्कुल, आप दिखाइए परमिशन। हमारे गांव के पंच सरपंच सब परमिशन लिए हैं ना। है आपके पास लिखित में? हाँ, लिखित में है। बुलाओ। चलो जी सरपंच। यहाँ का मुखिया सरपंच को बुलाइए, उप सरपंच, गांव के पटेल। हमारे सरपंच जी है ना, प्रेम भास्कर जी। जो भी है, बुलाइए उनको। परमिशन लेकर के नाच करा रहे हैं। हाँ। हाँ, वही चाहिए परमिशन हमको भी। सर नमस्कार सर। नमस्ते जी। नमस्कार, नमस्कार। बैठो सर। बिल्कुल, यहाँ पे कुर्सी उर्सी नहीं है क्या? अरे कोटवार, कोटवार, अरे कुर्सी ला न रे, कुर्सी ला साहब मन के लिए। अबे सस्पेंड करवा दों का एला जी, कुर्सी ला, ला कुर्सी। अजी सरपंच, हेलो, क्यों जी? ला लगा कुर्सी को। तुम्हारे पंचायत में एक भी कुर्सी नहीं है क्या? है ना जी, है, है। ला रहे हैं ना। अरे साला कोटवार। ला, ला, लाओ चेयर। हमारे टीआई साहब आए हैं, लगाओ उनके लिए चेयर। कोटवार। और लाइए कुर्सी। अरे कोटवार, अरे कोटवार, अरे कोतवाल पागल हो गया या बहरा है जी? क्यों जी, तुम्हारे पंचायत में टोटल एक ही कुर्सी है? नहीं, कुर्सी है सर। हैं? कुर्सी है, पंचायत में कैसे कुर्सी नहीं रहेगा जी? तीन चेयर लाओ। बट सुनाई नहीं रहा का रे कोटवार। सर, डहरे सर, ये बताइए भास्कर मुंशी जी। जी सर। बिल्कुल, आप लोग को परमिशन मैं दे रहा हूँ। जी सर। इनसे बिल्कुल क्या है, कैसा है, आप लोग इनके इंक्वायरी में आगे बढ़िए। सर, डहरे सर, ये गांव देहात का माहौल है, ये इधर के देहात के लोग ना नहीं समझते हैं? जी, जी। आप नया नया रायपुर से तखतपुर थाना में आपका पोस्ट हुआ है। बिल्कुल। जी सर, हैं? बिल्कुल। और आप पहले बार आए हैं, गांव के लोग आपका सम्मान नहीं कर रहे हैं, हैं? यहाँ पर बहुत गुंडागर्दी होते हैं, शराब बिकते हैं और जुआ चिट्टी भी होते हैं। जी सर। इन गांव को बिल्कुल अवश्य रूप से संभालना पड़ेगा। इसलिए तो आपको ना ऊपर से आदेश में आपको बुलाया गया सर। बिल्कुल, इसीलिए मैं आया हूँ यहाँ पे सुधारने के लिए। बहुत गलतियां करते हैं यहाँ के लोग। देखते हैं सर क्या है माहौल। हाँ, बिल्कुल, बिल्कुल हंटर में संभालेंगे, जी सर। सुधारेंगे। नहीं देखे हो क्या? कभी आदमी नहीं देखे हो क्या? दाक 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 कर रहे हो कोटवार, तुम बहुत हरकत कर रहे हो। क्या ताक रहे हो? इधर आओ रे, इधर आओ साला, इधर आ बे। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। मैं भास्कर जी को बोल दिया हूं, इनके इंक्वायरी किया जाए, भास्कर सर। और साहू भी है। रे, इधर आ बे। क्यों रे, थाना कभी देखा नहीं है बे? तो कैसे चोरी छुप कर दिख रहा है? ये देख रहे हो ये साहब को? आए? रायपुर से अभी तबादला होकर आया है बे, तखतपुर थाना में। नया नया, बहुत ईमानदार ना ऑफिसर है टीआई साहब जी। उसके सामने बदतमीजी नहीं करना। यहाँ पे कैसे आए हो, इधर आके बताओ बे। हाँ। साला, तेरे को मैं गुस्सा बोल रहा हूँ, किस काम के लिए आए, बोलो, बोलो, बोलो। हाँ। हाँ, बोलो, बोलो, बताओ। हाँ। हाँ। थाना रपोटे ल आए हंव साहब, थाना रपोटे ल आए हंव साहब। क्यों रे कोटवार? हेलो। नहीं साहब, माथ मारना पिरात हे। क्यों रे कोटवार? कुछ पढ़ा लिखा नहीं हो बे? पढ़े लिखे नहीं हो बे? कितना पढ़े हो रे? कोटवार हो, थाना में कैसे आते हैं तुमको मालूम नहीं साला? हैं? थाना में आए हो, किस लिए आए हो रे? किस लिए आए हो? लिखवाए ल आए हंव साहब। तुम्हारे गांव में मर्डर हुआ है? हाँ, हाँ। इधर आ बे। मर्डर होए साहब। मर्डर हुआ है ना? सुनो। जी साहब। मर्डर हुआ है, उसको बाद में देखेंगे। हाँ। पहले कमरा साफ करो बे। ओए। पहले कमरा साफ करो बे। पहले कमरा साफ करो। कमरा? का केहे साहब? पहले कमरा साफ करो बोला बे तेरे को। अच्छा, 2 किलो निरमा लगही साहब। क्या करोगे रे उसको? कमरा लेके तरिया में चिभोरिहंव। कमरा को? हाँ। कमरा को तरिया में चिभोरने का चीज है बे? कहीं हाथ कमरा साफ कर दे केहे साहब। किस कमरा का बोल रहे हो रे? आय? किस कमरा का बोल रहे हो? भेड़ी केस के बनथे तेन कमरा साहब। भेड़ी वाला उसको बोल रहे हो ना? हाँ। जो बनता है कंबल, उसको बोल रहे हो? उसको बिछाथंय, ओढ़थंय। देख रे कोटवार, हाँ। जो भेड़ी रुआ का कमरा बनता है ना, हाँ। वो ओढ़ने का काम देता है। अच्छा। और जो मैं कमरा बोल रहा हूँ ना, हाँ। वो हमारा दफ्तर है, ऑफिस है, उसमें ना हम लोग ड्यूटी बजाते हैं बे। अच्छा। उसको कमरा बोलते हैं। अरे, हे कमरा नहीं कहिथे साहब। चलो साफ करो बे उसको। जात हंव साहब। साहब। क्या है रे? हो गया ना? क्यों रे कोटवार? क्या है रे कोटवार? ए जी, ये साला ना देहाती है, इसको दो चार लगाओ। साहू। हंटर में लगाओ साला। ओ मुंशी साहू जी, इन लातों को बात में बात नहीं मानते, इस साले को हंटर लगाओ, लात के बाद बात देते मन मानते हैं। टीआई बैठा है साला, मजाक करता है उसके सामने में। अरे कोटवार, इधर आ बे। क्यों रे कोटवार, जो मर्डर हुआ है उसको तुमने अपने आंखों से देखा रे? आंखों में नहीं देखे साहब। तो किस में देखा है रे? आँखी में देखे साहब। आँखी में देखे हो? तो कैसे आँखी में नहीं देखे, कैसे? नहीं साहब, आँखी में नहीं देखे, कैसे नाक के टोड़ू में देखा है का? देखा है ना, थानादार के पास आलतू फालतू बात मत करना, मजाक मत करना। और गुटखा लाना का? जो सही बात है उसको लिखो। माइक नहीं गया? हाँ साहब, साहब। रे कोटवार। जी साहब, देख साहब। जो मर्डर हुआ है तुमने अपने आंखों से देखा है? हाँ साहब। ठीक है, मर्डर हुआ है उसको तुमने अपने आंखों से देखा है? हाँ साहब। मर्डर कहाँ पे हुआ है रे? ओए। मर्डर कहाँ पे हुआ है? तरिया में साहब। अच्छा, तालाब के किनारे पे? नहीं, किनारे में नहीं साहब। तो? तरिया खाल्हे में। लगाओ जी मुंशी इसको, साला ना उल्टा पुल्टा बोलता है। आपको बार बार बोला हूं मैं कि जो भी लिखवाना है सही फालतू बात करते हो। नहीं साहब। क्यों रे कोटवार? जी साहब। तुमको हिंदी बात समझ नहीं आता रे? आय? हिंदी बात करने नहीं आता बे? काला कइथे नइ जानव साहब। आय? नइ जानव। तालाब के किनारे बोल रहा हूँ, तुम खाल्हे बोल रहे हो। हाँ साहब, नीचे में साहब। खाल्हे और नीचे एक ही है हिंदी शब्द में। ऐसे? उसको किनारे बोलते हैं बे। अच्छा। है नहीं? नइ जानत रहेंव साहब। क्यों रे कोटवार? हाँ। तालाब के खाल्हे में हुआ है। हाँ। वो जो मर्डर हुआ है, हाँ। उसको तुमको कैसे पता चला रे? ओए। जो मर्डर हुआ है, उसके बारे में तुमको कैसे पता चला? देख साहब, हाँ, के कोटवार तैं हा तीन टाइम हांका पारबे कहिन। अच्छा, अच्छा। मैं हा हाँ। हेलो। अच्छा, अच्छा। ता मुंशी जी, उही म हबड़े साहब। ये पूरा बात को लिखो। डर मा अस डर्राएंव साहब। हाँ। अस डर मा भागेंव आगे के पीछे। क्यों रे कोटवार, तुम कैसे भागते हो रे? ओए! कैसे भागते हो? डर के मारे उही लंग खड़ा हो गेंव साहब। तो ऐसे बोलो ना बे। हाँ। डर के मारे मैं साहब, हाँ। ना आगे जा सका, ना पीछे जा सका। हाँ, डर के मारे चुपचाप वहीं पे खड़ा रह के वहीं खड़ा हो गया। ऐसा बोलना चाहिए बे, हाँ, है नहीं? साहब लिखवा लाए हंव। हाँ। लिखबे। बे बोलता है बे? नहीं साहब, लिखे ल कहत हंव। चलो, जहाँ मर्डर हुआ है ना, हाँ। वहाँ हमको दिखाओ, चलो। अच्छा, देख साहब। हाँ। वहाँ जाबे। देख साहब, ओ लंग जाबे। जाएंगे बे, फिर बे शब्द नहीं बोलना, मारूंगा साला। नहीं साहब, जाबे। फिर वही बात बोलता है। चलो, मर्डर कहाँ पे हुआ है, दिखाओ, टाइम पे नहीं भाई। नहीं साहब। हाँ। रेंगत जाहू धुन पैदल? रेंगत और पैदल अलग अलग होता बे। चलो दिखाओ, मर्डर कहाँ पे हुआ? चल साहब, चल। चलो। ए मन नहीं रेंगे सके। हाँ। सर जी। चलो सर, चलते हैं चेक करने के लिए। चलो, चलो मुंशी जी। जी सर। बिल्कुल चलो। आप आगे चलिए। इंक्वायरी करेंगे भास्कर जी। अरे कोटवार। चलो, चलो। आगे, आगे चलो। चलो। हाँ, चलो। अरे कोटवार, जो मर्डर हुआ है, उसको किसी को बताए हो रे? हाँ साहब, बताए हैं। किसको बताए रे? अपन गांव के सरपंच। हाँ। मोर गांव के पटेल ला बताए हैं साहब। बताए हो ना? हाँ। बुलाओ उनको। हाँ, ठीक है। साथ में जाएंगे, पंचनामा करेंगे। हाँ। ए सरपंच, ए सरपंच। हाँ, बेलहा वाले रुपेश, मुकेश। हेलो। ए नकल में खुश हो, 20 रुपया पुरस्कार। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। अरे कोटवार। जी साहब। गांव के जो सरपंच पटेल है ना, हाँ, उसको बुलाओ। जहाँ मर्डर हुआ है, वहाँ मुआयना करने के लिए जाएंगे वो लोग। ए हमर गांव के सरपंच। अच्छा, ए अच्छा। मोर गांव के पटेल। मैं पंचायत के यहाँ सरपंच हूँ सर। के जी सरपंच साहब? कैसे? तुम्हारे गांव में जो मर्डर हुआ है, उसके बारे में क्या जानते हो? मैं इतना ही जानता हूँ, ये कोटवार रहा, कोटवार ला हम बोले हन। हाँ। आजकल के समय जमाना खराब हे। हाँ। डेली तैं हा गजफेरे कर कहिके। अच्छा, अच्छा। तो हांका पारत गिस गांव अंदर ना। हाँ। तो एक लाश देखिस हे यहाँ हाँ। पड़े। तो दौड़त हमार पास आइस हे, पटइल मोर मेर। अच्छा, अच्छा। तो कथे, "ऐसे ऐसे बात हे, लाश पड़े हे पटइल।" हाँ। अउ सरपंच कथे, तो पहचानेच नहीं पहचाने, तो हमन एक दू झन अउ सियान ला बला के देखे हन। हाँ। तो पहचान में हमर नहीं आइस हे भाई वो। हाँ। हम कहेन, "तैं एक काम कर कोटवार, तैं सीधा जा थाना में अउ थाना में तैं रिपोर्ट लिखा के आ जा।" जो मर्डर हुआ है वहां पे आप क्यों नहीं गए? कहाँ पे? जहाँ पे मर्डर हुआ है वहां पे आप क्यों नहीं गए? मैं गए थे सर वहाँ। गए थे? गए थे ना। अच्छा, अच्छा। पहचान में नहीं आया था वो ना। चलो, टीआई साहब आए हैं। जी। वहाँ मुआयना करेंगे, जी। पंचनामा होगा। जी, जी। उसके बाद आगे केस को बढ़ाएंगे। ठीक साहब। चलो। चलो। ए दे साहब, मोला डर लगथे साहब। अरे कोटवार। जी साहब। दिखाओ बे उसको, चेहरा वहरा दिखाओ। अच्छा, मोला डर लगथे साहब। चेक करो, कोई चाकू वाकू का निशान थोड़ी है। चाकू? हाँ, देखो। चाकू तो नहीं है सर। यहाँ, साहब। क्या है रे? ये है ना? हाँ। ये हा मोर गांव के एक सियनहिन ठगिया डोकरी, सियनहिन। अच्छा, अच्छा। ओकरे लड़की हे साहब। नहीं कोटवार, ये सही ठगिया के लड़की का जी। ये ठगिया के लड़की देख रहे, इसका चेहरा देखो, ये दे। अरे ठीक हे कोटवार। ठीक है, ठीक है, गांव वाले पहचानोगे उसको। आई ठगिया नाम के अरे कोटवार, उसको बुलाना होगा ना। देखो कहीं ये चाकू के निशान थोड़ी भाई। अच्छा, मैं चेक करत हूँ। क्या है रे? पायल पहिरे साहब। अच्छा, पैर में ना पायल पहना होगा। पायल मुझे बनाया घायल। साला मजाक करता है बे। मर्डर हुआ है वहां पे मजाक करता है बे। कोई सबूत वगैरह? पाँव में पहिरे तेला बतात हूँ। लड़की जात पायल नहीं पहनेगा तो क्या पहनेगा बे? हाँ, हाँ, साहब पहिरे। कोई सबूत वबूत देखो। अच्छा, साहब। क्या है रे? ये दे 4 आना पैसा है साहब। वो उसको ना सरकारी खजाना में जमा करेंगे बेटा। दे दे साहब, बीड़ी ले हाँ। आए? बीड़ी ले हाँ, दे देना। तेरे पास बीड़ी के लिए पैसा नहीं है रे? ना ये साहब। सरकार तेरे को 10 एकड़ जमीन दिया है बेटा। हाँ। आए? हाँ। ऊपर से तनख्वाह भी दे रहा है। ये ले नहीं देता। खजाना में जमा करेंगे। ये ले। टीआई साहब, ये तो सुसाइड नोट वाला है सर। बिल्कुल। ये लिखा है इसमें। क्या क्या लिखा है, बिल्कुल बताइए भास्कर मुंशी जी। मैं मोंगरा बाई। बोलिए, बोलिए, आगे बोलिए। ठगिया बाई मेरी माँ, मैं जात की रौतइन हूँ। मैं, मेरे पूर्वज लोग दाऊ लोग के यहाँ सदा दिन से बर्तन वगैरह खाना बनाने का काम करती थी। मेरे माँ भी करती थी। मेरे माँ नहीं करने के लायक था, इसलिए मेरे को मेरा माँ ने उसके यहाँ भेजा काम करने के लिए, तो मैं भी काम करने लगी। इसी बीच में बेदू दाऊ का लड़का राजू नाम का है। क्या रे कोटवार? हाँ, है साहब। कोई बेदू दाऊ है यहाँ पे? हाँ, हाँ, है। हमारे गांव का मालगुजार है। उसका लड़का है? हाँ। राजू नाम का? हाँ, है साहब। वो लड़का मेरे को ना अपने प्रेम के जाल में मीठी मीठी बात में फंसाकर, तुमको जीवन भर साथ दूंगा करके अपने प्रेम के जाल में फंसाकर मेरे को वचन ले लिया। मैं उसके प्यार के जाल में फंसकर उसके बच्चे की माँ बन गई। अच्छा। इस बात को राजू दाऊ को बताया तो राजू दाऊ ने मेरे को मारकर, धक्के मार के मेरे को घर से निकाल दिया। तो इस कारण मैं अपने माँ और परिवार के सामने मुंह दिखाने के काबिल नहीं रही, तो मैंने जहर खाकर आत्महत्या कर लिया और इसका जिम्मेदार राजू दाऊ है। टीआई साहब। बिल्कुल बुलाइए। अरे कोटवार, बिल्कुल बुलाइए उनको। बेदूलाल का जो लड़का राजू बोल रहा है, उसको बिल्कुल बुलाइए हमारे यहाँ। साहब, बलाए बर बलाहूँ। ए हत महाग है साहब, पहली एला। अरे कोटवार, साहब। इसके घर में कौन कौन रहता है? अब एकर घर में साहब, हाँ। एक झन वो ठगिया नाम के एकर दाई भर रहे साहब। बुलाओ उसको। पोस्टमार्टम के लिए जाएंगे। हाँ। ज्यादा देर रखेंगे तो महक जाएगा लाश। हाँ, ठीक है, मैं आखिरी अंतिम दर्शन कर ले अपने बच्चे का। ए मोटू, यही में रोक ले, लहास ला भर के यही में लेगबो। उनके माँ को सूचना करके तुरंत बुलाओ। ठीक। ए डोकरी ठगिया। कोन हो दादा? तोर टूरी हा तोला ठग दिस वो। कोन हो गा? ए दाई ठगिया बहू। कोन हो बेटा? बैठिए ना आप, बैठिए। मैं गांव के कोटवार हूँ। बैठो मुंशी जी। बैठिए मुंशी जी। पटेल साहब, इधर लगा कुर्सी। ए कोतवाल बाबू। पटेल साहब। बैठिए। हाँ बेटा। भास्कर सर बैठिए। मुंशी जी। खुश रह। ऐसे इतना दिन में आना कैसे होइस हे कोतवाल? हाँ, मैं ऐसे हाँ दाई, एक झन वो नोनी नाव, का नाव रहिस ओ नोनी के? मोर बेटी के? हाँ। मोर बेटी के तो मोंगरा नाम हे। हाँ, ले चल। वो ऊपर गए दाई। कहाँ ऊपर चल दिस, कइसे गा? तले आना ते। नहीं बतान कोतवाल। मोला डर लागत हे। डराए वाले बात नहीं है। अरे कोटवार। नहीं कोतवाल। कोतवाल। कोतवाल बाबू, मोर तो बेटी हा मालिक मन घर काम करे गे हावे। मोर तबीयत खराब रिहिस हावे। त मोर बेटी हे ना, काम करे गे। काय बात एती बर तो आ? नहीं, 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 सुन ना, मैं बताबे करिहाँ। ए दे मोर गांव के सरपंच हे, पटाइल हे, अउ ए थानेदार, तखतपुर थानेदार बइठे हे। सरपंच महाराज, पाँव परत हंव। पटइल, पाँव परत हंव। दरोगा साहब, पाँव परत हंव। खुशी रहिए, खुशी खुशी। मोला काबर बुलाए हव? हेलो, तुम्हारा क्या नाम है जी? आपके जो लड़की है, हमको जानकारी मिले है, हम नए नए आए हैं, आपके लड़की का यहाँ पर खून हो चुका है। आप अइसे का बोलथा कोतवाल? मोर बेटी तो काम करे गए हे, अइसे कइसे बोलथा? हाँ, कमावत तोर बेटी बढ़िया। बेदू दाऊ के लड़के के साथ प्यार के जाल में वो आत्महत्या खुशी कर चुके हैं। आपके जो बच्ची है। ओ नहीं हो सकी कोतवाल। सुन ना, डोकरी। अरे कोटवार, इसको समझाओ। डोकरी दाई, हाँ, तोला कोतवाल। ए साहब मन बलावत हैं, बलाइन हे, ए दिही में बइठ। ए दे, देख रे मुँह ला देखे बर। ए, ए। मोंगरा! बेटी मोंगरा! समझ के डोकरी दाई, समझ के। मोर आधा उम्र में छोड़ दे बेटी। अरे कोटवार, रोना धोना बंद करवाओ। मैं का करंव हीरा? रोना गाना बंद कराइए कोटवार। हाँ साहब, हाँ। हल्ला नहीं होना है यहाँ पे, एक भी हल्ला नहीं होना है। ए दाई, ठगिया दाई, ए तोर नतनीन ह ठग। तोला मुँह ला देखे बर ए साहब मन बलाए हे, मुँह ला कोतवाल। समझ के दाई, समझ। सुनो ठगिया बाई, तुम गरीब आदमी हो, साहब मन एक पहाटनीन का जात हो, तुम्हारा पति भी नहीं है और तुम्हारा पालन पोषण करने वाला एक ही तुम्हारा लड़की था। तुम चिंता मत करो, तुम्हारे लड़की को और तुमको हम बहुत जबरदस्त इंसाफ देंगे। साहब, चिंता करे ले नहीं बोलता साहब, एक मोर आँखी के परान छूट गे साहब। ये तो मोर उम्र में मोर पति छोड़ के चल दिस, एक ठी मोर बेटी ला देखत रहे साहब। इसमें तुम्हारा लड़की का बहुत गलती है। ठगिया बाई, इसको गांव में सरपंच पटेल और दुनिया को बताता तो उसको दंड देते। ये अपराध तो मरा तो मरा, अपने साथ में बच्चा को भी लेके मार गया, ये भी कसूरवार है। वो दाऊ को ना हम बहुत दंड देंगे, सजा देंगे। दाई, अब समझ के रो, सदा दिन तोला रोय बर भगवान ह कर दी। कोतवाल, हाँ। जेकर गरीबी रथे न, तेकर कोई नहीं रे गांव में सब। कोतवाल। सही बात है दाई। अरे कोटवार, जी साहब। समय हो रहा है, जल्दी से ठगिया बाई को भेजो घर। चलो। कोतवाल, आज एक भी पैसा नहीं मोर करा कोतवाल। आज मत कर दाई, ए जतका मोर भैया मन बैठे हैं, जरूर एक बार। आज मोर बेटी बर कफन में पैसा नहीं है कोतवाल। मैं काकर करा मांगंव कोतवाल? ठगिया बाई। मैं तोर पाँव परत हंव कोतवाल, कम से कम एक ठी मोर बेटी जो हो गया सो हो गया, रोना धोना बंद करो और जाओ, उसको पोस्टमार्टम में ले जाएंगे। पोस्टमार्टम के बाद तुम्हारे बेटी का लाश तुम्हारे पास पहुंचा देंगे। कोटवार, इसको जल्दी भेजो रे। हाँ, हाँ, साहब, रहना साहब। तैं कहिथस एको पैसा नहीं, मैं मानिहंव गरीब लंग जरूर पैसा नहीं रहय। कोतवाल। ए पंच सरपंच बैठे बड़े बड़े आदमी, जरूर एकर कफन के लिए तोला पैसा देही, चिंता मत कर, चल। कोतवाल। हाँ दाई। का करिहंव कोतवाल? अरे, कफन के लिए हम अपने फंड से करेंगे बे। चल उसको ले जाओ, समय नहीं है। चल बैठे ही ना। उनके घर भेज दो उसको कोटवार। जी साहब। वो ठगिया बाई को उनके घर में सौंप के आ जाओ। हाँ, हाँ। और इधर केस को आगे बढ़ाएंगे हम लोग। तत्काल आइए यहाँ पे। जल्दी आओ, इसको पोस्टमार्टम के लिए भेजना है लाश को। गांव में बदबू देगा बे, गांव वाले शिकायत करेंगे। जल्दी उठाओ उसको, बुलाओ, गांव के दो चार आदमी को बुलाओ लाश को उठाने के लिए। हाँ साहब, हाँ। इसको तखतपुर ले जाएंगे, पोस्टमार्टम के लिए हम तत्काल भेजेंगे। ठीक है साहब, हाँ। बुलाइए कोटवार तत्काल, क्या देख रहे हो? बुलाओ। अजी मनीष दिवाकर, दो चार आदमी आओ, इसको उठा के ले जाओ। आवन महके ल धर लिही। आओ, अपने गांव की इज्जत है, उठाओ। चार पांच व्यक्ति आ जाओ। नहीं, तुम्हारे गांव में बदबू फैल जाएगा। नहीं साहब, लेगत हे धीर लगे। दू चार आदमी आवा ना जी। हेलो, बेंजो मास्टर, जल्दी आओ। बने दूरिहा ले जिहा। जेसीबी में कोड़वा देहा, तुम नहीं कोड़े सको। अरे कोटवार। जी साहब। लाश को पोस्टमार्टम के लिए भेजा दिए रे? हाँ, भेजा दे साहब। अब आगे केस को हम बढ़ाएंगे। केस? आगे केस को बढ़ाएंगे बे। साहब। क्या है रे? काला केस कथे साहब, महूं ल बता दे, मोर केस छोटे छोटे साहब। क्यों रे कोटवार? साला तुम अपने मूड़ का केस बढ़ाना चाहते हो बे? हाँ साहब। हम ये बोल रहे हैं रे। हाँ। तुम्हारे अपने मूड़ में तेल नहीं डालते रे? नहीं, तेल डालथा साहब। तो क्या तेल डालते हो रे? क्या तेल डालते हो? माटी तेल साहब। माटी तेल? साला दुनिया सरसों तेल डालता है, तिली तेल डालता है, तुम माटी तेल डालते हो? अरे कोटवार, जी साहब। इधर आओ। हाँ साहब। वो राजू दाऊ का जो पिता है, हाँ, उसको बुलाओ और राजू दाऊ को बुलाओ। अच्छा, दोनों को साहब। दोनों को बुलाओ। समय नहीं है, जल्दी बुलाओ। ए, राजू दाऊ घर में नहीं है का जी? कौन है भाई? कौन है बे? ए राजू दाऊ। क्या है जी? चलो साहब मन तोर बला। अरे कैसे आए रे कोटवार? कौन साहब है? आए? कौन साहब है? तखतपुर थानेदार साहब मन बुलात हैं। ऐसे? हाँ। चलो, त्योहार उहार के लिए, पैसा वैसा के लिए बुलाया होगा, चलो। हाँ, हाँ, चलो साहब। चलो, चलो, कोई बात नहीं, चलो। साहब। आ गए रे कोटवार। हाँ, यही राजू दाऊ है। टीआई साहब से बात मुलाकात। नमस्कार साहब। क्यों जी? नमस्कार। नमस्कार। नमस्कार साहू जी। आप ही हो वेदू के लड़के? जी, राजू, जी। राजू दाऊ। जी सर जी। तो कोई इतना बड़ा गलत काम किए हो जी? गलत काम? आप इतने बड़े हरकत क्यों किए हो? कैसा गलत काम? इतना बड़े अराईबंद में आप लोग हरकत करे हो। अरे राजू, ये चिट्ठी में क्या लिखा है बेटा? जरा पढ़ के बताओ। इसमें लिखा है, मैं मोंगरा भाई, अरे इसमें बहुत सारा लिखा है, लेकिन मैं इस मोंगरा नाम की लड़की को मैं जानता नहीं भाई। देखो बेटा, हाँ। यदि सच सच बता दोगे ना, कम सजा मिलेगा। अच्छा। अरे झूठ बोलोगे ना, तो हमारे टीआई का ना पुलिस टार्चर मिलेगा बेटा, तुम्हारा ना समझ आ जाएगा। ये जो सुसाइड नोट लिखा है ना, वो प्योर गलत है। हाँ, शांति बना बैठे हैं। गलत है। गलत है। साला झूठ बोलता है। देखिए साहब, हाँ। आप मुझे हाथ लगा रहे हो ना, मेरा भी पहुंच ऊपर तक है। तुम्हारा जितना पहुंच होगा बे, हमारे टीआई साहब ना ऊपर से आदेश में आया है। आप लोग का मुंह तो लोग उसी में भुलाई है। भुलाई है। ये जितना अंदर पड़ेगा आपका ना, जिंदगी में हमके लिए सोचना पड़ेगा। देखिए साहब, हाँ। मैं मोंगरा नाम की लड़की को मैं जानता नहीं ना मैं उससे प्रेम किया हूँ। नहीं जानते? नहीं जानता। तुम्हारे घर में बचपन से वो काम करती थी बे। अच्छा, अच्छा। है? हाँ। तुम उसको अपने प्यार के जाल में फंसा कर अपने बच्चे का माँ बना दिया उसको। और साला उसको धोखा देकर आओ साहब, आओ साहब। जहर खा, मरने पे उसको छोड़ दिया। देखिए साहब, आप हाँ। हाथ लगा रहे ना, बहुत काम गलत इधर आओ बेटा, इधर आओ। तो ये उनका दाऊगिरी ना मैं निकालता हूँ बेटा। ए मुंशी साहब जी। जी सर। बिल्कुल इनको ना लगाओ हंटर पर कबूल। लगाओ। अरे कोटवार, इधर आ। साहब बहुत कड़क है टीआई साहब। अरे छोड़ ना वो बात ले यार। साहब ला 5 लाख रुपए दो, जा मना दे। केस ला रफा दफा कर दे। केस ला रफा दफा कर दे। साहू, नमस्कार। नमस्ते। नमस्कार। अरे डायरेक्ट टीआई से बात करना यार। हाँ? टीआई से बात। टीआई साहब। बोलिए। साहब, छोट मोट केस में मुंडाहनी करना चाहे, चाय पानी बर थोड़ा बहुत साहब कुछ चिंता ए बाबा, इतना बड़ा रिश्वतखोरी काम करते हो? इनको हड़ताल तो लगा है। क्यों रे कोटवार? कोटवार ही निकाल रहा है। दादा रे, साले अरई बन हटा काफी। अरे, हमारे टीआई साहब तुमको घूसखोर लगता है? ना, खोर हो चाय पानी। कितना देगा रे? नहीं, नहीं, नहीं जाना। कितना दिला सकता है, बताओ? तुमको कितना मिलेगा? तेरे को कितना मिलेगा बेटा इस सिफारिश में? नहीं मिला साहब। सिफारिश का यहाँ तुम घूस देने आए थे? तो क्यों आए सिफारिश करने के लिए? इधर आ साला, तेरे जैसे कोटवार लोग ना गांव को बिगाड़ते हैं बेटा, तेरे ही जैसे। गांव में शराब बेचाते हो बेटा, जुआ, नहीं साहब। जुआ खिलाते हो। जुआ नहीं खेला। तो? ताश है। ताश जुआ लगा होता है। साला, तुम ही लोग ना गांव को बिगाड़ रहे हो। नहीं साहब, हम नहीं बिगाड़ रहे हैं। तुम ही एक दो चार के ना नाम से ना पुलिस बदनाम हो रहा है। तेरा नौकरी खा जाऊंगा बेटा। हाँ? तेरा नौकरी खा जाऊंगा। नहीं साहब। क्या रे? रोटी चावल तुमन नहीं खा, नौकरी खा था। बेटा, तेरा ना ऊपर में ना बड़े साहब को लेटर लिखकर तेरा नौकरी को ना सस्पेंड करा दूंगा। साहब, ना, ना, बेटा साहब, पूरी मैं जिया था साहब। तो बेटा, हम जो कह रहे हैं उसको मानो। हाँ। उसको बोलो, अपना जो जुर्म है उसको कबूल कर ले। हम कह देबो। हाँ, बोलो। ए, राजू दाऊ। कैसे जी? साहब मन नहीं माने। हो गया राजू। तोर भलाई है। हाँ। त तैं हा अपन कसूर ला कबूल ले। अरे, मोरो भी बहुत संसद है यार। बहुत है बेटा। हाँ। मुश्किल से न रेंगबो। अउ कतेक पहुंचे? कहाँ बैठे हैं? बेटा, शासन के सामने नरेंद्र मोदी, कोई मोदी आगे काम नहीं करेगा। हाँ, बने के हैं, हैं? बने के हैं। उनको भी सजा मिलेगा नरेंद्र मोदी को, हैं? गलत करेगा उसको। हाँ। यही जैसे दाऊ के लोग से ना पूरा गांव बदनाम हो रहा है। देख ए, राजू। मोला जबरदस्ती इल्जाम लगावत हो, मोंगरा नाम के लड़की जान नहीं करो, न मैं ओखर से प्यार करे हो, न ओखर, ओ, हाँ? साला अभी नहीं बोला मैं। अभी भी समझ आया बेटा, अपने जुर्म को कबूल कर लो। अरे गोरा, अरे गोरा, ऐसे ही गांव गांव को बदनाम करते हैं बेटा। हाँ, अपन चीज के घमंड, चीज के घमंड। परिवार के घमंड मा छोटे मोटे आदमी ला। गांव के गरीब राउत पहाटनी को गांव में अपने घर में हाँ। नौकरी देते हैं और साला ना उनका शोषण करते हैं ये लोग, गाँव लोग। सही बात है। हैं? साहब, हैं? तुमन मोला भरा पेश दो। लगा दे बेटा, लगा। लगा। साला थोड़ा समझ आ जाए, दाऊ। देखा था मोर गांव कोटवार, मोर टुकड़ा पड़ने वाला बोला। अरे बेटा, अबे, कोटवार, तुम हमारे आदमी हो, हैं? तोर आदमी हो। तुम? अपन आदमी का आदमी, मैं तोर आदमी कैसे हो रहा? वैसा नहीं कर रहा हूँ बेटा। हाँ। मैं भी सरकारी आदमी हूँ, तुम भी सरकारी आदमी हो। हाँ, ऐसे इसलिए तुम्हारे, हम हमारे अंदर के आदमी हो। ऐसे हम बने के हैं। लगा दो इधर। चीज के घमंड। लगाओ हथकड़ी, तब कबूल करेगा अपने कसूर को। परिवार के लगाओ। साहब बैठे हैं, अपने गलती को स्वीकार कर ले नहीं। देखिए साहब। लगा दो इधर। देख साहब, क्या है? मोर संग जबरदस्ती करत हव, टीआई भी साहब ना, विधायक में बात करके फिर ट्रांसफर कराहूँ। देखो बेटा, वो लड़की ना, कोई भी जबरदस्ती किसी के नाम से ना सुसाइड नोट में दस्तखत नहीं करती बेटा। तुम्हारे नाम से ना लिखा पढ़ी करके किया है, गलत नहीं है बेटा। मोरे साहब, वो बच्चा मोरे, मोरे, मोरे। मैं कबूल करत हँव साहब। कबूल करते हो ना? बच गए बेटा, कब सजा दिलाएंगे तेरे को? अरे बुला, इसके बाप को बुला रे। बुला। ठीक है, मैं कैसे दाऊगिरी दिखाते अपने बेटे को, ऐसे परमिशन दिया है? हाँ, साहब, मैं दिखाते हैं उसको। ए, ए, राजू के पापा। राजू के पापा। ए, राजू के माँ? अरे नहीं सुनस का हो? ए, राजू के पापा। हाँ, काय बता तो। अब चल तीरथ, हमला बहुत घूम डरे। हाँ। अब चल घर डहर जाबो। घर के याद मोला अब्बड़ आवत हे। रात कन के मैं कइसे कइसे सपना, मोर नींद नहीं पड़े। नहीं, तो सही कहा तुमने। अब घर डहर जाबो, एक महीना हो गया। हाँ, ले चल जाबो, बहुत दिन हो गए घूम डरे। हाँ, ले चल। हाँ। का हे, घरे रहा, राजू बेटा अकेला हवा? अब हाँ, राजू बेटा अकेला हवा। ठीक हवा। अब कइसे कइसे सपनावत रहे हो? हाँ। हाँ। कइसे? हमर राजू बेटा पुलिस वाले का के सपनावत रहे हो। ओ, सपना बात हे मंडली। का ले चल जाबो ना, चल नहीं रहा। हाँ, ले चल। या, मंडली। आई। घर कइसे सुन्ना हे वो? देख तो राजू पापा, सही कइसे सुन्ना लगथे हो। अरे घर में नहीं हे, कहाँ गे ये? बेटू जाऊ। अरे कोन हे देख तो। अरे घर में नहीं हे, कहाँ गे? अरे कोन हे? या, मैं का, नमस्कार। नमस्कार। कोटवार। काय हे कोटवार? तोला साहब मन आके मन बुलावत हे। कोन साहब आय? हमार तखतपुर वाले बड़े टीआई साहब आय। अच्छा। हाँ। तो कहाँ बुलावत हे? ओ बीच गली में बुलावत हे। जा, आवत हों, चल। हाँ? आवत हों, चल। चल ना, साहब बुलावत हे। हाँ, आवत तो हों रे। साहब मन बुलावत हे। हाँ, आवत हों, चल रे। ए, जल्दी आ। मंडली, का हे? ओ, थानेदार साहब थाना बलावत कहत हे। अरे, थानादार बलावत हे। कहत हे, राजू अंदर हे, ले गे हे साहब मन कहत हे, कागज बर ले गे हे। अरे, हमर बेटा अंदर हे, अंदर हे, चल तो, चल तो महूँ जाहूँ तोर संग मा। अब तैं का करे, कभी मैं जात हों ना भाई। नहीं राजू, देखो, चल जाहूँ महूँ संग मा। अरे, मैं जात हों ना भाई, लोग की जोड़ी नहीं बने ना मंडली। ले चल ना जाहूँ वो। ओहो, ले आ तो आ। हाँ, ले चल। ए राजू के माँ। का हे? तैं हमारे तो थाना में आ गे। हाँ। तैं इही बेरा मैं अंदर जात हों। हाँ। का बात हे, कइसे तेला पता लगावत हों, हैं? हाँ। साहब जी नमस्कार। नमस्कार। हवलदार साहब नमस्कार। आप ही हो? मुंशी जी नमस्कार। बेटू दाऊ आप ही हो? हाँ, मैं हाँ सर। तो आपके लड़का कैसे काम किए जी? आप गोटिया का नहीं हो, गोटिया करवाने का यही संस्कार आपके बच्चे को दिए हो आप लोग? अब मैं तो नहीं रहे हूँ साहब, जगन्नाथपुरी गए हैं, अब इच्छे आए हो, कैसे, का बात है साहब? अरे, आप इतना बड़े गाँव का मालगुजार हो। हाँ। आपके लड़का अपने प्यार के जाल में मोगरा बाई को फंसा कर आत्महत्या कर लिए हैं। अच्छा। तो आपका यही संस्कार आपका गलत है ना? क्यों जी दाऊ जी? हाँ सर। तुम्हारे गांव में, तुम्हारे घर में ठग्गे नाम का कोई पाटनी काम करती थी? हाँ, हाँ, ठग्गे नाम के ना, वो डोकरी काम करे लावत रही साहब। उसका लड़की भी था मोगरा नाम का? हाँ, वो लड़की मोगरा नाम के। तुम्हारे यहाँ काम करती थी वो भी? हाँ, हाँ, नहीं, वो मेरा माँ काम करती थी, जो ठग्गे डोकरी। अच्छा, अच्छा। हाँ। तो उसका माँ का तबीयत है ना, खराब था। हाँ। इसलिए उसके जगह में उसका लड़की आया था काम के लिए। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, सर। तो उस बीच मैंने तुम्हारे लड़का राजू दाऊ, हाँ। वो ठगिया का लड़की को हाँ। अपने माया का प्रेम में फंसाकर हाँ। उसको 4 महीने का बच्चे का माँ बना दिया। अच्छा। और बीच में ना उसको बताने के लिए वो मोगरा बाई I. हाँ। तो इस बात को उसको ठुकरा कर, ये मेरा बच्चा नहीं करके ना, हाँ। उसको मार के निकाल दिया। हाँ। इस दरअसल में ना वो जो लड़की था मोगरा बाई, हाँ। वो जहर खा के दुनिया में आत्महत्या करके मर गई। एकर नाम डाले। नाम मेरा उसका ना सुसाइड नोट में लिखित में। कहाँ है राजू बेटा है? ये खड़ा है। ए राजू। पाँव परत हँव बाबू। खुश रह बेटा, खुश रह। कैसे? ए राजू बेटा, का बाबू? पढ़े लिखे हो कि कैसे? का है, गलत कदम उठाए बेटा? मोर से बहुत बड़े गलती हो गई बाबूजी, मोला माफ कर दे, मोला बचा ले बाबूजी। तैं तो बेटा बहुत गलत करे, मैं तो बड़ा मालगुजार, मोर का इज्जत रखे बेटा? मैं थाना नहीं जाना चाहूँ बाबूजी, जेल नहीं जाना। पढ़ाए लिखाए, तैं तो बहुत गलत रास्ता निकाले बेटा। मोला एक बार बचा ले बाबूजी, मैं जेल नहीं जाना चाहूँ बाबूजी, मोला बचा ले बाबूजी। देख बेटा, ये आत्महत्या जहर खा के तोर नाम से बने हे, सुसाइड रिपोर्ट में तोर नाम लिखा हे स्पष्ट। मैं बचाओं तो बचाओं कैसे बेटा, बता। तो मैं कैसे रहिहूँ तुम्हार बिना बाबूजी, मैं तो जेल में मर जाहूँ बाबूजी, मोला बचा लो। मैं का करूँ बेटा, मैं तो करूँ तो करूँ कैसे, मैं कौन रूप में तोला बचाऊँ? माँ, मोला बचा ले माँ। राजू बेटा। माँ, मोला बचा ले माँ। नहीं बताऊंगी। बेटा। रोना गाना बंद करो थाने में, मैं तुमको समझा रहा हूँ। जी हाँ सर। ए जी, बंद करो रोना गाना। तुम लोग ना अपने जाति का नाम बहुत बड़ा ऊंचा से बताते हो, है नहीं? और छोटे जाति के लोग को सुनिए ना। ऐसे ठोकर समझते हो। सुनिए ना भास्कर सर। सर। तखतपुर से जाना मेरे साहब आ गया है, फोन आया है, इसको बंदी बना के तखतपुर में ले जाएंगे और वही पूछताछ की पाएंगे कल को। उसके बाद इसको बिलासपुर एफआईआर करके अंदर कराएंगे। ठीक है। चालान करेंगे, क्योंकि हमारे पास और दूसरा फोन आया है, हम दूसरे को देखेंगे। इनको तत्काल बंदी बना लेकर तखतपुर ले लेंगे। देखो तो, मैं ये बात बता रहा हूँ तुमको। हाँ। यही लड़की कोई तुम्हारे खानदान का होती, हाँ, तो तुम क्या करते? नहीं, सर, सही बोल रहे हैं सर। वो एक गरीब पहाटिन रौताइन का जात है, इसलिए तेरा बेटा राजू ने जाति के नाम से उसको नहीं अपनाया है। अब तो ऐसे बोलो सर, गलती तो कर लिया है। उसके साथ शोषण करके उसको ना मरने पे छोड़ दिया है। तुम ये काम करना, हाँ। वो बेचारी पहाटिन का जात है, हाँ। उसका पोसने वाला आगे पीछे कोई नहीं है, हाँ। देखभाल करना, उसके नाम पे 5 एकड़ जमीन उसको देना। डाल दो। रजिस्ट्री करोगे? हाँ। हैं? हाँ। और 50,000 नगद कैश उसको अभी देना। ठीक है सर। है नहीं? हाँ। राजू बेटा। जी बाबूजी। देख बेटा, तैं चिंता फिकर मत कर, मैं समझावत हँव तोला, मालगुजार आदमी हँव। हाँ बाबूजी। चाहे 10 नहीं, 50 लाख और 10 करोड़ रुपया लगी तोला लगा। 4-5 महीना के अंदर में तोला छोड़ा के आहूँ बेटा। हाँ बाबूजी। हाँ, मोर में पावर है, मैं मालगुजार हँव, चिंता मत कर। अरे लड़का, बंदी बना इसको बे। अच्छा, ये सेंट्रल जेल में लेगो। तखतपुर जाएगा, वहां से ना सीधा बिलासपुर रिफर करेंगे। इनको तत्काल हथकड़ी पहनाओ, हथकड़ी। पहनाओ इसको। पाँव और हाथ दोनों में बेड़ी लगाओ इनको। बहुत बड़े गुनाह किया है। हम तखतपुर थाना में इनको इतना अंदर से पूछताछ करेंगे, और क्योंकि समय नहीं है हमारे पास। चल अब बेटा सेंट्रल जेल में सर। रोटी खा दे। इसी बीच में चलो, चलो, चलो। हमारे पुलिस डिपार्टमेंट में आए दाऊ लोग का जो कोई भी केस होता है ना, तो पुलिस लोग ना मिलकर पैसा लेकर केस को दबाते हैं, तो ये दाऊ लोग का ना भाव बढ़ जाता है। आप आए ना, तो सही केस का ना फाइनल हुआ सर। बिल्कुल। बहुत ले जाओ इसको। सेंट्रल जेल में। चलो, चलो, चलो।